अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम सहरी टाइम। अॼु ॿी तरावीह जो असां क़ुरान शरीफ़ मां आयतूं कढूं था ॿी तरावीह जे लाइ। ऐं हे लंबो प्रोग्राम आहे, हे सहरीअ में तव्हांखे नशर थिए थो, तंहिंजे करे तव्हांखां जेतिरो टाइम थी सघे अलाह जो क़ुरान जो आयतूं ॿुधो। छो त जेकॾहिं तव्हां हिकिड़ी क़ुरान जी आयत जेका तर्जुमे में मां ॿुधायां थो तव्हां ॿुधंदव त इन्हीअ जो सवाबु सॼे क़ुरान खे ख़तमे करण खां बग़ैर सम्झी ख़तमे करण खां वधीक आहे। या हिकिड़ी आयत क़ुरान जी जेका तव्हां टीवीअ ते हींअर ॿुधंदव उनजी माना ॿुधंदव त इन्हीअ जो सवाबु तहजद में 100 रकात नफ़िल पाइण खां वधीक आहे। तंहिंजे करे तव्हां हीअ रमज़ान में लुटियो, अलाह ताला जूं नेकियूं लुटियो, अलाह ताला जी जन्नत हासिलु कयो। ऐं आऊं तव्हां सां इंशाअल्लाह हिन में गॾु आहियां। इब्तिदा कयूं था सूरह बक़रा जी आयत नंबर 153 खां अॻिते हलूं था। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, नहमदु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब साईं फरमाए थो, या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनू बिस्सब्रि वस्सलात इन्नल्लाह मअस्साबिरीन। अलाह ताला फरमाए थो त ॾिसो न, हिन दुनिया में तव्हांखे रुॻो मां ऐश करण लाइ कोन मोकिलियो आहे या रुॻो मुंहिंजा अंब खाओ ऐं ऐश कयो। तव्हांखे आज़माइश थींदी, तकलीफ़ थींदी। तंहिंजे करे जेकॾहिं तव्हां ते अहिड़ी का सिचुएशन अचे थी जंहिंमें तव्हां परेशान आहियो, तकलीफ़ आहे, त चए थो त हे मोमिनो सब्र ऐं निमाज़ सां मदद वठो। सब्र जो मतिलबु आहे मुड़ुसु माण्हू थियणु, ऐं ॿी निमाज़, अलाह खां निमाज़ पढ़ो। छो त अलाह साबिरनि सां गॾु आहे, जेके हिमत करे पंहिंजी तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियनि था। अलाह ताला इन्नल्लाह मअल साबिरीन। बाक़ी जेकॾहिं अलाह जे रस्ते में तव्हां सब्र बि कयो था, पर को अहिड़ो मसइलो थी थो वञे ऐं तव्हां जान ॾेई था छॾियो, केरु तव्हांखे मारे थो वञे या को मसइलो थी थो वञे, त पोइ अलाह ताला फरमाए थो, वला तक़ूलू लिमन युक़्तल फ़ी सबील अमवात। जेके अलाह जे वाट में क़तूल थियनि था न, तिन खे मोल न चओ, बल्कि उहे जेर आहिनि पर अवी नथा परुड़ तव्हांखे, वलाकिन ला तशऊं, तव्हांखे ख़बर न आहे, छो त हुननि जी दुनिया ॿी थी वञे। जीअं ई जेको आहे सो को अलाह जे रस्ते में शहीद थिए थो, त जेके फ़रिश्ता जो रूह कढणु अचनि था, उन जे रूह खे खणी था वञनि आसमाननि ते ऐं अर्श ते वञी रहाइनि था। हे हदीस शरीफ़ में ॿुधो, सही मुस्लिम जी। हिन में आहे त इन जो तर्जुमा आहे त जेके रूह आहिनि शहीदनि जा, तईर ख़ुदरिन, इहे सावन पखियुनि में आहिनि, लहा कनादिल मुअल्लक़तन बिल अर्श, इन्हनि जा घर अर्श ते अलाह सां गॾु सोना घर आहिनि। ऐं तसरो मिनल जन्नत हैशात, घुमनि फिरनि था जन्नत में, खाइनि था मेवा बेवा, पर बुत कोन्ह अथनि, इहे पखीअ जी सूरत में आहिनि। ऐं मोमिन वरी अछनि पखियुनि में आहिनि, ऐं काफ़र कारनि पखियुनि में आहिनि। त बहरहाल पोइ वरी वापसि अचनि था पंहिंजे सोननि घरनि में। फ़ताले ॾेहिम रबुम तिलातनि, कॾहिं अलाह साईं निहारे ॻाल्हाइनि थो, चए थो हल तश्तऊन शैया, का शइ खपेव, एनीथिंग, त हू पहिरीं त चवंदा न साईं, सभु कुझु ठीकु आहे, सभु कुझु आहे। पोइ वरी जॾहिं टियों दफ़ो पुछे थो, पोइ चवंदा काल या रबी नुरीद, असांजी इरादो इहो आहे या इरादो था कयूं, अंत रुद, त रुद माना मोटाइणु, जीअं रदी शइ मोटाइबी आहे न, त हे चए थो अंत रुद अरवाहना, मोटाए असांजे रूह खे, फ़ी अजसादिना, असांजे क़ब्र वारनि जिस्मनि में। छा कंदव, हता नुक़्तल, त असीं शहीद थियूं, फ़ी सबीलिक, तुंहिंजे रस्ते में, मरतन उख़रा, ॿियो दफ़ो। त अलाह फरमाए थो, फ़काल इन्नी कद कज़ईत, अलाह चए थो न, इहो मुंहिंजो हिकिड़ो फ़ैसिलो अटल थियल आहे, अनहुम ला यऊं, रूह कंहिंजो बि हिन क़ब्र में वापसि न वेंदो, चाहे शहीद हुजे, चाहे नेक हुजे, चाहे बद हुजे। इहे क़ब्रूं ख़ाली आहिनि रूहनि खां। ऐं नेक जेके आहिनि जन्नत में आहिनि, अछनि पखियुनि में घुमनि फिरनि था, ऐं शहीद सावनि पखियुनि में अर्श ते अलाह सां गॾु रहनि था। ऐं बद माण्हू जेके आहिनि सिकारनि पखियुनि में, उन्हनि जो सुबुह शाम जनम जी टूर कराइजे। बाक़ी अलाह फरमाए थो त तव्हांखे जन्नत इन मुफ़्त में त मां कोन ॾींदुसि। ज़ाहिर त मां त तव्हांखां आज़माइश वठंदुसि त मुंहिंजा कहिड़ा नेक बाना आहिनि, कहिड़ा मुंहिंजा बाना आहिनि जो पंहिंजी तंगीअ जे बावजूदि बि ग़रीब वञी मदद कनि था। त फरमाए थो अलाह ताला त वल नबलू वन्नकुम बिशैइन, मां ऐं अव्हांखे भव ऐं बुख ऐं मालनि जी, ऐं माल में कमी करे, ऐं पंहिंजे जान में बीमारियूं ॾेई, ऐं मेवनि जी घटिताई, फ़सुल मां घटिताई करे तव्हांखे ज़रूरु परखींदासीं, आज़माईंदासीं। पोइ पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि साबिरनि खे ख़ुशख़बरी ॾे जेके साबित क़दम रहनि था ऐं इन आज़माइश में कामयाबु थी था वञनि। ऐं इहे अहिड़ा माण्हू आहिनि जॾहिं उनखे का औखाई पहुचे थी, यानी अल्लज़ीन इज़ा असाबतहुम मुसीबतुनि, जॾहिं कंहिंखे तकलीफ़ पहुची त छा था चवनि,
इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। सुभान अल्लाह। ऐं चाहे त जॾहिं तव्हां ईमानदारी सां कमु कयो था त ओखाई पहुचंदी। पहिरीं त मिसाल तौरु मां कंसल्टेंट आहियां, न असीं ईमानदारी सां करायूं था, प्रोजेक्ट पूरा करायूं, तंहिं ते सभु चिड़ियल आहिनि मूंसां, जेके कमीशनूं वठनि था वॾियूं वॾियूं। भई कमीशन त हाणे रवाजु हले पिए थो, पर हे चाहींदा आहिनि त कमु न थिए, कूड़ी एमबी थी वञे, जेको मां नथो कयां। पोइ तंहिंजे करे मूंखे तकलीफ़ूं ॾियनि था, पर पोइ छा आहे त मां वरी पोइ अलाह मूंखे इहो सेखारियो, चयो इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन इनशा अल्लाह ताला। पोइ इहे जेको ईअं कनि था, अलाह थो फरमाए उलाइका अलैहिम सलवातु मिन रब्बिहिम, यानी उन्हनि ते सननि पालणहार वटां महिरबानियूं आहिनि ऐं ॿाझ आहे, जेके ईअं था चवनि इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। ऐं उहे ई सिधी वाट वारा आहिनि। जेको इहो चवे थो माना इहो हाणे सिधो रस्तो वठी चुको आहे, छो त क़ुर पाक हिनखे इहो ई सेखारियो आहे। बाक़ी फरे थो जेको सफ़ा ऐं मरवा जबल आहिनि जिन ते सही कबी आहे, इहे इबादत जी निशानी आहे। पोइ जेको बैतुल्लाह जो हज करे या उमिरो बजा आणे, तंहिंखे ॿिन्ही जी तवाफ़ करण में गुनाह न आहे। सफ़ा मरवा में तव्हांखे करिणो पवंदो, सही करणी पवंदी। ऐं जेको वधीक चङाई कंदो, माना इहे त थिया रस्मूं, पर चङाई करणु, मदद करणु, ग़रीबनि जो करणु, कंहिंखे पेरनि ते बीहारणु, तंहिंजो अलाह क़बूलु कंदो, छो त अलाह क़बूलु कंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। उन खां पोइ अलाह फरमाए थो त इन लज़ीन यक्तुमून मा अनज़ल मिनल बय्यिनात वल हुदा। हिकिड़ा अहिड़ा माण्हू आहिनि जो ज़ाहिरी तौरु पगड़ पातल अथनि, ॾाढी वॾी अथनि, दीनदार आहिनि, वरी अरबीअ में अरबी लहजे में वरी पढ़नि बि था, ऐं जेको सो त लेकिन उहे छो कान थिए थी फ़िरके वारियत आहे न। हाणे जेकॾहिं क़ुर पाक जूं सभु आयतूं सिधियूं ज़ाहिर कबियूं त फ़िरके वारियत ख़तमु थी वञे। तंहिंजे करे ही अमूमन छा चवंदा आहिनि त तव्हां तर्जुमो न पढ़ो, बल्कि तिलावत बि न कयो, छो त ज़ेर बर जी ग़लती कंदव गुनाहगार थींदव। इहो मूं तव्हांखे कल्ह बि ॾसियो त असल में इहो अंग्रेज़नि जॾहिं मुस्लमाननि खां हुकूमत खसनि पिया इंडिया में, त उतां इहो प्रोग्राम खणी आया हुआ ऐं असेंबलीअ में हुनजी तक़रीर मौजूदु आहे त मुस्लमाननि खे क़ुर खां परे कयो। छो त हीअ क़ुर हिकिड़ी अहिड़ी शइ आहे, जेकॾहिं मुस्लमान पंहिंजी ॿोलीअ में हिनखे सम्झंदा त शींहं जा पुट थी पवंदा, हुनखे कंहिंजी परवाही कान थींदी, छो त हुनजी अखि अलाह ते हूंदी, हिनजी अखि जन्नत ते हूंदी। तंहिंजे करे हिननि खां डिॼनि था, सॼी दुनिया जा माण्हू मुस्लमान खां डिॼनि था। लेकिन जॾहिं मुस्लमान क़ुर सां वास्तो ई कटिजी वियो आहे, त पोइ त इहे मुस्लमान छा आहिनि, कुझु बि न आहिनि। सो अलाह फरमाए थो त जेके पंद्रहियूं ॻाल्हियूं हिदायतूं लाथियूं अथऊं क़ुर में, तिन खे जेके माण्हू उन खां पोइ इन में लिकाईंदा आहिनि, न ॿुधाईंदा तव्हांखे आयतूं, तिन ते अलाह लानत कंदो आहे, ऐं लानत कंदड़ बि उन्हनि ते लानत कंदा। ऐं मां आयत जो तर्जुमो तव्हांखे ॿुधायां पियो थो पढ़ी। तंहिंजे करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे, हीअ हदीस शरीफ़ आहे सुनन अबू दाऊद जी, त जेकॾहिं कंहिं शख़्स खां कंहिं इल्म जे बारे में पुछियो वियो ऐं बावजूदु उनखे ख़बर आहे त क़ुर में आयतूं मौजूदु आहिनि इन मसइले ते, उनखे लिकाए थो त क़यामत जे ॾींहं ते वात में बाहि जो लगाम विझंदा। ऐं मिसाल तौरु लेकिन अॼु जेकॾहिं हीअ क़ुर जी आयत सम्झी इहे माण्हू अलाह खां तौबह कनि था, अलाह फरमाए थो इल लज़ीन ताबू असलऊ, पर जिन तौबह कई पाण खे सुधारियऊं ऐं बयानु कयऊं, बय्यनूं उहे आयतूं जेके माण्हुनि खे न पिया ॿुधाइनि पंहिंजे फ़िरके जे करे, फ़उलाइक अतूब अलैहिम, त पोइ अलाह चए थो त आउं बि उन्हनि ते ॿाझ सां मोटंदुसि ऐं आउं ॾाढो ॿाझ सां मोटंदड़ महिरबानी आहियां। बाक़ी जिन कुफ़ुर कयो ऐं उहे काफ़र थी विया, तिन ते अलाह ऐं मलाइकत मिड़नी माण्हुनि जी लानत आहे, जेके काफ़र थी मरनि था ऐं इन लानत में सदाई रहण वारा आहिनि। खाउन अज़ाब हल्को न कबो ऐं न की खेनि मोहलत ॾिबी। व इलाहुकुम इलाहु वाहिद, अव्हांजो ख़ुदा अकेलो ख़ुदा आहे, अलाह कंहिंसां शरीक कोन्हे, इन खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ु न आहे। ऐं वॾे में वॾी इबादत कहिड़ी आहे? निमाज़ इबादत आहे, रोज़ो इबादत, लेकिन वॾे में वॾी इबादत आहे घुरणु। अदुआ मुख़्ल इबादा, दुआ घुरणु इबादत जो मग़ज़ आहे। तंहिंजे करे जेकॾहिं इहा दुआ कंहिं ॿिए खां था घुरो त लाह निकिरी विया उन माण्हूअ जा, छो त पोइ माण्हू जो निमाज़ूं बि चट सभु चट, छो त जेको दुआ जो जेको मग़ज़ आहे उहो तव्हां शिरक करे छॾियो, त पोइ हेठियूं शयूं तव्हांजे किथे कमु ईंदियूं। तंहिंजे करे व इलाहुकुम इलाहु वाहिद, माना तव्हांजो सभु कमु करण वारो अलाह अकेलो आहे, ला इलाहा इल्लाहु, उन सां गॾु केरु शरीक कोन्हे, को इबादत लाइक़ु न आहे, उहो रहमान रहीम आहे, माना तव्हांजा कमु कंदो। तव्हांखे तकलीफ़ आहे, तव्हांखे पैदा कंदी, छो न तव्हांजा कमु कंदो। तंहिंजे करे रब साईं फरमाए थो त इन फी ख़ल्क़ि समावाति वल अर्द, आयत नंबर 164, आसमाननि ऐं ज़मीन जे बणाइण में, राति ऐं ॾींहं जे फेर घेर में ऐं ॿेड़ियूं जे उन सामान सां माण्हुनि खे नफ़ो ॾींदियूं आहे, जेके दरिया में हलनि थियूं,
तरंदियूं आहिनि तिन में, ऐं जेकी आसमान खां अलाह साईं पाणी वसाए थो ऐं उन्हीअ सां ज़मीन जेका सड़ियल आहे मुअल आहे उन खे ज़िंदा करे थो छॾे, ऐं पोइ उन में केतिरा क़िस्म जा जानवर पखिड़िया अथई, ऐं उन खां पोइ हवाऊं तसरीफ़ रिया हवाऊं हलनि थियूं। ॾिसो त जेका फैक्ट्रियुनि जो दूंहों बि निकिरियो थो वञे, ऐं आसमान ज़मीन जे विच में जेके ककर आहिनि उहे विच ते बीठल आहिनि, ऐं पोइ आयात लिल क़ौमी यकुन अकुल वारा इहे ॾिसी शयूं अलाह ॾे पहुचंदा त अलाह साईं थैंक यू वेरी मच, छा तो टेक्नोलॉजी कई आहे त कीअं इहे जेको समुंड जो पाणी बुख़ार थिए थो, वरी ककर ठहनि था, वरी असांते मींहुं वसे थो, हल असां ते नथो वसे त पहाड़नि ते बर्फ़ ॼमे थी, इहो ई मींहुं उते बर्फ़ थी थो वञे, पोइ दरिया वहनि था सॼो साल। जे बर्फ़ न थिए त दरिया सिंध में टको पाणी कोन मिलंदो, किथां ईंदो? इहो आहे बर्फ़ जेका ॻरे थी, इहो मींहुं जेको उते वसियो आहे। त चए थो त आयातिल क़ौमी यक़िलून, यानी अकुल वारनि माण्हू सम्झ वारी क़ौम लाइ निशानियूं आहिनि। उन खां पोइ अलाह सी फरमाए थो त मां जॾहिं हर शइ पैदा कई आहे तॾहिं बि हिते हिकिड़ा ठग अहिड़ा आहिनि जो तव्हांखे अलाह खे छॾे, अलाह जे रसूल खे छॾे ॿियनि मख़लूक सां तव्हांजी मोहबत पैदा कंदा। फलाणो साईं साईं सभु कमु थो करे, फलाणो साईं सभु कमु थो करे। जीअं अॼुकल्ह हिते असां वटि हिकिड़ो फ़िक्रो अल्हम्दुलिल्लाह गौस पाक रहमुल्लाह खे पकड़ियो वेठो आहे त सभु कमु उहो थो करे, अर्श बि उन जे चवण ते थो हले, सभु कुझु हले थो। हालांकि असां उन गौस पाक खे या जेको जो बि नालो आहे असां उन खे नथा सम्झूं त उन खे ॻाल्हियूं चवनि, हे रुॻो ॾुकड़नि कमायल हुनजे पोयां कूड़ो हुनजे हणनि था। त अलाह फरमाए थो त माण्हुनि मां के अहिड़ा आहिनि व मिन नास में यतख़ुज़ मिन दूनिल्लाह अंदादन, के माण्हुनि मां के अहिड़ा आहिनि जीअं अलाह खां सवाइ ॿियनि खे अलाह जहिड़ो करे वठंदा आहिनि। भई असांजा जेकॾहिं कमु हिन दुनिया में उहो थो करे त बसि पोइ हीअ असांजो अलाह आहे, ऐं अलाह जे प्यार वांगुरु प्यारो रखंदा आहिनि। जीअं अलाह खे रखिजे न प्यारो, हे उन खे प्यारो रखंदा आहिनि। ऐं जिन ईमान आंदो आहे, ईमान वारा जेके क़ुर खे सम्झी पढ़ंदा से अलाह जी दोस्तीअ में ॾाढा ज़ोर आहिनि, अलाह सां यारी कनि था, अशद हुबन लिल्लाह। ऐं जिन ज़ुल्म कयो, जेके इहो नथा कनि, शिरक कंदा, ज़ुल्म माना शिरक, सो जेकॾहिं हिन ॻाल्हि खे हाणे सम्झनि त जंहिं महिल क़यामत जे ॾींहुं अज़ाब ॾिसंदा, जॾहिं क़यामत ॾींहुं अज़ाब ॾिसंदा त छा चवंदा? अनल कुवत लिल्लाह जमिया, चए हाय घोड़ा असांजी त हड़ हली वई, असांखे हाणे ख़बर पई आहे त सभु पावर अलाह पंहिंजे हथ में रखियो वेठो, पंहिंजो पावर कंहिंखे बि हिकिड़ी ज़रीब तिर जेतिरो बि अलाह साईं पंहिंजो पावर कंहिंखे कोन्हे ॾिनो। हाणे था चवनि न, त चए थो इज़ यरउनल अज़ाब, जॾहिं उते अज़ाब ॾिसंदा त हुनखे जेको अहमालनामो मिलंदो ॾिसंदा, अड़े हे त असां ग़लती कई, असांखे त जेको सभु जेको पावर अलाह पाण वटि रखियो वेठो, क़ुर में त अची चुको आहे त अनल कुवत लिल्लाह जमिया, सभु पावर अलाह पाण वटि रखियो वेठो आहे, अन अलाह शदीदुल अज़ाब। पोइ जेकॾहिं अलाह जे हिन चिटनि दलीलनि खां पोइ बि जेकॾहिं कहिड़ो माण्हू चरियो थिए थो त पोइ चए थो अज़ाब बि मां सख़्तु कंदुसि। ब्रेक वठूं था इनशाला, ऐं सहरी टाइम में वरी जारी। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। सहरी टाइम में आऊं आहियां शफ़ी मोहम्मद लाखो। ॻाल्हि इहा आहे त जेकी असां अलाह जी इबादत कयूं था, अहिड़ा अमल असां कंहिं इंसान सां नथा करे सघूं। मिसाल तौरु असीं अलाह खे सजदो कयूं था त हिकिड़ो इंसानु ॿिए खे सजदो न करे। हिते असां ॾिठो आहे त पगड़ पाए वेठा हूंदा आहिनि सावा जुबा, पोइ माण्हू अची हेठि सजदा था उन्हनि खे कराइनि, टीवीअ ते तव्हांजे यूट्यूब ते लॻा पिया। वरी ॿिया जेके वॾा माण्हू आहिनि उहे वरी माण्हू अची हुनखे पेरे पई था मिलनि, इहो बि माना सजदो आहे। वरी के माण्हू वरी हथ मिलाइण में बि सफ़ा ज़रे गॾु रुकूअ जी शिकिल में हलिया था वञनि, इहो रुकू आहे। ॻाल्हि आहे त इहे जेके शयूं आहिनि इहे इस्लाम में हराम आहिनि, लेकिन अफ़सोस इहो आहे त जंहिं पीर मीर या बुज़ुर्ग खे या अफ़सर खे इहे माण्हू इहे कमु कनि था, उनजो कमु आहे त उनखे झले। तव्हां ईअं न चवंदासीं मां त कोन थो चवां, पाण अचे था पेरे पवनि या मां थो कयां, न न न न न तव्हां जे नथा रोकियो त माना तव्हां ख़ुशि आहियो। हाणे छा थो थिए त इहे जेके पगड़ पायो ऐं बुज़ुर्ग थियनि था या जेके पंहिंजूं कनि था, उहे क़यामत जे ॾींहं ते ॾिसंदा त असांजा त अलाह निकिरी विया, त उते हुनखे उहे पोइ लॻ मिलंदा, इहे रुकू करण वारा, साईं वारनि खे पेरे पवण वारा सभु उहे माण्हू जो हूंदा, त उहे वरी हिन ॾे डोड़ंदा आसिरे में, त असांखे छॾाईंदो उहो वॾो बुज़ुर्ग हो। त इते थो अलाह पाक क़ुर में ॻाल्हि करे, अलाह साईं फरमाए थो औज़ु बिल्लाहि मिन शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर इस्तबर्रअल्लज़ीन नुत्तबिउ मिनल्लज़ीन नत्तबऊ। चए थो इहे अॻुवाण पंहिंजे पोइ लॻनि खां पंहिंजो अज़ाब जो ॾिसंदा, हिन खां बेज़ार थींदा,
यानी जंहिं महिल अॻुवाण पुठियां लॻण खां बेज़ार थींदा ऐं अज़ाब खे ॾिसंदा ऐं सदन सभु लाॻापा छिजंदा, माना को हिननि जो कंहिंखे कमु न ईंदो। तंहिंजे करे रसूल सलाम फरमायो आहे त अंतजल लिलाह निदऊं वहू ख़लक़क, माना अलाह तव्हांखे अलाह पैदा कयो आहे ऐं तूं वरी अलाह सां शरीक थो करीं कंहिं माण्हूअ खे। हाणे वरी छा थो, जॾहिं उहो भॼंदा न अॻुवाण भॼंदा हिननि माण्हुनि खां त भई अॻ ई असीं अज़ाब में आहियूं, वरी हे था असांखे पासराइनि, त उते ॾिसंदा उहे माण्हू त असांजो कमु ई कोन था कनि, असां हींअर अज़ाब में आहियूं, असांखे छॾाइनि बि कोन था, असां त सम्झंदासीं त अॾा जा पहुतल माण्हू आहिनि, कुझु बि कोन था कनि। त पोइ छा चवंदा उहे, वरी क़ुर में आयत अचे थी वकाल लज़ी न त बहू लव अन लना करतनि, चवंदा त जेकॾहिं असांखे अलाह सेकंड चांस थो ॾिए न, त मां दुनिया में तव्हां इन्हनि खां ईअं बेज़ार थींदासीं जीअं असांखे तव्हां भॼो था ऐं बेज़ार था थियो। हीअ हज़रतूं आहिनि क़ुर जूं, हीअ चिठियूं आयतूं आहिनि क़ुर जूं। अलाह फरमाए थो त अहिड़ी तरह इन्हनि खे अफ़सोस ऐं हसरत यादि ॾियारींदुसि, अहिड़ी तरह अलाह सां करतूतनि खे मथनि पशेमानियूं बणाए ॾेखारींदो ऐं उहे बाहि मां निकिरण वारा ॿई धुरियूं कोन्हनि खे। तंहिंजे करे रब साईं फरमाए थो ए इंसानो, जेकी शयूं ज़मीन मां आहिनि तिन मां पाक हलाल खाओ। ज़मीन मां हर क़िस्म जी शइ, चर्स बि ज़मीन मां थो निकिरे, भंग बि निकिरे थी, कोकीन, इहे सभई वीड, इहे सभु ज़मीन जूं पैदावार आहिनि, लेकिन उन्हनि मां उहे शयूं या लज़ीन आमनू कुल्लू मिमा फिल अर्द हलालन तइबा वला ततबियू ख़ुतवात शैतान, शैतान जे विखुनि ते न हलो, छो त उहो तव्हांजो वेरी आहे, इहो तव्हांखे शैतान थो इन शइ ते करे। ड्रग्स कीअं था कनि, दोस्त चवंदो अदा थोरो मिड़ई हाणे सुटो हणी वठि, कुझु कोन्ह थींदो, हिकिड़ो हणी ॾिस न तूं पोइ सुक। सो अहिड़ियुनि शयुनि खां बचो, छो त शैतान छा आहे, शैतान रुॻो अव्हांखे बुछड़ाई ऐं बेहया जो हुकुम थो करे, साबित थो करे त इंसान तुंहिंजे लाइक़ु ई कोन हो। ऐं हीअ त जेकी ॻाल्हियूं न ॼाणंदा हुआसीं अलाह जे निस्बत चयो, माना क़ुर पढ़नि कोन, पोइ हुनखे शैतान विसविसो कंदो। हाणे शैतान पाण त कोन कंदो, पर हुनजा जेके इंसानी शैतान आहिनि, इंसान शैतान थी, उन्हनि जे थ्रू तव्हांखे अचे विसविसो विझंदो त अलाह हीअं, अलाह हीअं, अलाह हीअं थो करे, हीअं, माना क़ुर खे पढ़ंदा कोन ऐं अलाह ते अहिड़ियूं ॻाल्हियूं चवंदा जेके माला तालमूं, जेके तव्हां ॼाणो ई कोन था। तंहिंजे करे जेकॾहिं हिननि खे चइबो, हे वरी आयत नंबर 170, जेकॾहिं कंहिं चइजो त अलाह जेको लाथो आहे क़ुर तंहिंजी ताबेदारी कयो, माना क़ुर पढ़ो, इनजी माना कयो, वैदा कीर लहूं मुत्तबिऊ मा अंज़ल अल्लाह, अलाह क़ुर जेको हीउ लाथो आहे इन खे पढ़ो, इनजी माना कयो। त छा था चवनि, न बल्कि असां पंहिंजे पीअनि ॾाॾनि खे ॾिठोसीं त हिन माना जेके बुज़ुर्ग ॻाल्हियूं करे विया आहिनि उहे वधीक सही न, हे जेको क़ुर ॻाल्हि थो करे उहा छुटी, पर जेके इहे ठग हिननि खे ॻाल्हियूं ॿुधाईंदा त चवंदा न असां त पंहिंजे पीअनि ॾाॾनि खे ॾिठोसीं, उन जे पोयां लॻंदासीं, माना वॾनि जे पोयां। जेतोणीकि अलाह ते क़ुर जी माना चए थो, जेतोणीकि सन अबा ॾाॾा कुझु बि न ॼाणंदा हुआ, उन्हनि कॾहिं क़ुर ई कोन पढ़ियो, उनखे इल्मु कोन हूंदो, ऐं न की सिधी वाट ते हुआ। इहे पीर कूड़ा ठग बि त ईअं ई आहिनि न को सिधी वाट ते हूंदा। तंहिंजे करे अलाह फरमाए थो त जेको माण्हू क़ुर खे छॾे थो, इस्लाम नथो क़बूल करे या काफ़र आहिनि, इन जो मिसाल उन माण्हूअ वांगुरु आहे जो आम ॿोली ॼण जेको न सम्झे या का उनखे सॾ या कूक ॿुधे, जीअं हाणे ॾिसो न उठ आहे, उन सां ॻाल्हाइबो, अदा उठ ख़ुशि आहीं, पेर त मथे कर, कोन पेर कंदो मथे, पर उनखे कूकण बि शी शी कबो। त इहे काफ़र बि आहिनि जेके असल शइ पढ़नि कोन था, बाक़ी दुनिया जे कम उहे ईअं ई आहिनि जीअं कूक हू शी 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 शी, उनजी का अहमियत कान्हे का। त छाकाणि त इहो अलाह फरमाए थो ऐं इहे काफ़र माना इहे अहिड़ा माण्हू जेके रुॻो उठ वांगुरु ॿोली था सम्झनि, असुलु क़ुर नथा कढ़नि, त पोइ ॿूढ़ा गूंगा अंधा आहिनि, तंहिं करे कुझु बि नथा सम्झनि, इनखे ॿोड़ो गूंगो चइबो। अलाह ताला ए मोमिनो, जेका अव्हांखे रोज़ी ॾिनीसूं तंहिं मां सुठियूं शयूं खाओ, हलाल तइबात मा रज़क़नाकुम, जेकॾहिं अव्हां अलाह जी इबादत कंदड़ आहियो त शुक्रानो अदा कयो, अलाह जूं शयूं खाई, तव्हां त कोन्ह थियूं पैदा कयो, अलाह जूं शयूं आहिनि। तंहिंजे करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो जामा तिर्ज़ी में त पई त जेके पुछनि त साईं भला हे गिहु आहे, पनीर आहे, पोस्तीन जे बारे में, त पाण फरमायूं त हलाल ऐं हराम उहो आहे जेको अलाह पंहिंजे किताब में हलाल, क़ुर में हलाल कयो आहे, ऐं जंहिंखां का हुनजी ज़िक्र न आहे त हुनजो माफ़ आहे, उहा तव्हां खाई सघो था, बाक़ी जंहिंखे क़ुर चयो आहे त हीअ हराम आहे, उहो नथा खाई सघो। कहिड़ियूं शयूं हराम कयूं अथई, इन मां हरम अलैकुम मैतत, पहिरियों त मुअल शइ तव्हां ते हराम आहे, का बि शइ मरी वई हाणे उहा तव्हां नथा खाई सघो। वलदम माना रतु आहे, इहो तव्हांखे वहाइणो आहे, कुकड़ जो, मेंह जो, उन जी डिश नथा ठाहे सघो प्योर रत जी।
लामुल खिंज़ीर, सूअर जो गोश्त, ऐं वमा उहिल बिही लिगैरिल्लाह, अहिड़ी कुर्बानी जेका अलाह खां सवाइ ॿिए जे नाले ते कई वञे, किथे वञी मज़ार ते, कंहिं क़ब्रिस्तान ते, इहो बि हराम नाहे खाइणी। फमन निस्तुर गैर बाग़ियूं वला आदिन, बाक़ी इहे शयूं अवेलेबल आहिनि ऐं तव्हां बुख था मरो, साह थो तव्हांजो वञे, त पोइ जेको आहे सो आदत जे लाइ न या इंजॉय करण जे लाइ न, जेकॾहिं उन मां थोरो जान बचाइण लाइ का हराम शइ खाओ था त पोइ उन ते गुनाह न आहे, छो त अलाह बख़्शण, माना एक्सेप्शनल केसिस में, डेज़र्ट्स में, उन्हनि जायुनि ते। उन खां पोइ अलाह अॻिते फरमाए थो, इन्नल यक्तुमून मा अंज़ल अल्लाह मिनल किताब, उहे अलाह जेको क़ुर में हे आयतूं ॾिनियूं आहिनि, से जेके माण्हू लिकाईंदा आहिनि उन जे बदिले में थोरो मुल वठंदा आहिनि, ॾोकड़ कमाइनि था न। हाणे जेकॾहिं आयतूं लिकाईंदा त ॾोकड़ कमाईंदा। हाणे मिसाल ॾियां थो, कुझु आयतूं ॾसियां थो जेके लिकाईंदा, पोइ अलाह थो चए त इहे माण्हू पंहिंजे पेटनि में बाहि खां सवाइ न खाईंदा आहिनि। अलाह साण क़यामत जे ॾींहं ते न ॻाल्हाईंदो ऐं न की खेनि संवारींदो, वला युज़कीम, न की खेनि संवारींदो, ऐं वलहम अज़ाबुन अलीम, उन लाइ ॾुखो ईंदड़ अज़ाब आहे। मिसाल तौरु हाणे हीअ बि त आहे त क़ुर में आहे न, छा थो चए अलाह साईं, फ इन्नक ला तुस्मिल मौता, माना जेको मरी चुको आहे उन ताईं तव्हां आवाज़ु नथा पहुचाए सघो, छाकाणि त नेक शख़्स औलिया अल्लाह जन्नत में आहिनि, शहीद अर्श ते आहिनि, काफ़र जहन्नम में चकर लॻाए थो वञे, कारनि पखियुनि में आहिनि, त माना एतिरो परे आहिनि जो क़बर में वारे खे तव्हां आवाज़ु नथा पहुचाए सघो। ऐं वला तुस्म सुम दुआ इज़ा वलउ मुदबरीन, ऐं ज़ाहिर आहे त हिकिड़ो ॿोड़ो आहे उनखे बि तव्हां कोन ॿुधाए सघंदो, या हिकिड़ो तव्हांजी ॻाल्हि ई न ॿुधे पुठी ॾेई भॼे, उनखे बि न ॿुधाए सघंदो। हाणे हीअ आयत ॾसनि था माण्हुनि खे, सिधो वठियो था वञनि मथे वञी त बीहारनि त साईं ॿुधे वेठो, या वरी ॿी जाइ त हीअ आयत क़ुर में आहे न, ॿुधाइनि था, चए थो वमा यस्तविल अहया वलल अमवात, हिकिड़ो जेरो ऐं मुअल बराबरि न आहिनि। इन अल्लाह युस्मे मई यशा, अलाह ताला ॿिन्ही खे ॿुधाए सघे थो, मुअल खे बि आवाज़ु पहुचाए सघे थो, जेरे खे पहुचाए सघे थो। मिसाल तौरु असां जॾहिं चऊं था हिते वेही अस्सलाम वालेकुम या अहलल कुबूर, माना इहे क़बरुनि वारा, अलाह जी तव्हांजे मथां रहमत सलामती हुजे, इहो अलाह पहुचाए थो उन्हनि खे। या जेकॾहिं असीं घुरूं था त अलाह साईं मुंहिंजे माउ पीउ जी खे मग़फ़िरत कर, इहो अलाह हुनखे पहुचाए थो, असां नथा पहुचाए सघूं। त इहो आहे न, वमा यस्तविल अहया वलल अमवात इन अल्लाह युस्मे मई यशा, अलाह जंहिं तंहिं खे पहुचाए सघे थो आवाज़ु। वमा अंत बिमुस्मिन मन फिल कुबूर, ऐं तूं या तव्हां जेको क़बर में आहे उन ते तव्हांजो आवाज़ु पहुची नथो सघे, इन अंत इला नज़ीर। हाणे इहो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे थो चए त अलाह सभिनी खे ॿुधाए थो, मुंहिंजा प्यारा नबी, तव्हांखे बि पावर कोन्हे जो क़बर वारे खे का ॻाल्हि ॿुधाए सघो, इन अंत इला नज़ीर, तव्हांजी ड्यूटी आहे त तव्हां माण्हुनि ताईं क़ुर पहुचाए माण्हुनि खे ख़बरदार कयो। तंहिंजे करे क़ब्रिस्तान में वञण जो सिर्फ़ु हिकिड़ो सबबु अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधायो आहे, हिकिड़े सबब जे करे वञिणो आहे। कहिड़ो आहे? अचे थो ज़ूरुल कुबूर फ इन्हा तज़किरतुल मौत, पहिरियों ई चयो हुई त केरु क़ब्रिस्तान न वञे, छो त उन वक़्तु छा हो त मके में हुननि बुज़ुर्गनि जा ऐं वलियुनि जा बुत रखिया हुआ न, त उन खे कंदा हुआ, या वरी जिन वटि के क़बरूं उते वञी हुन खां घुरंदा, त चई त हाणे जेसि केरु न वञे, पोइ जॾहिं क़ुर लथो माण्हुनि में ईमान पको थी वियो त चई हाणे वञो, पर हिकिड़े सबब जे करे। कहिड़ो? ज़ूरुल कुबूर फ इन्हा तज़किरतुल मौत, क़ब्रिस्तान में वञो ऐं मौत खे यादि कयो ऐं ख़ौफ़ हासिलु कयो, बसि। बाक़ी दुआ जेका आहे कंहिं बि मुर्दे जे लाइ, कंहिं वॾे जे लाइ, जिथां बि घुरी सघे, अलाह त हर जाइ ते हाज़ुरु आहे न। हाणे अलाह साईं खे हथु वञी रखाइणु छो त हीअ साईं बाबो आहे, हिन जी क़बर आहे मथां भुल में, हीअ दुआ ॿिए खे ॾी न, तव्हां हितां बि घुरंदव त अलाह ताईं पहुचे थी, उते वञी घुरण जी ज़रूरत कान्हे का। बाक़ी जेको आहे सो वञो ज़रूरु, छो त तव्हां सोचींदो हे बुज़ुर्ग गुज़ारे वियो, बाबो गुज़ारे वियो, अम्मा गुज़ारी, हाणे हीअ जेका जाइ बची आहे इहा मुंहिंजी जाइ आहे। केतिरा बुज़ुर्ग त पंहिंजी क़बर उहो खॾ खोटाए रखंदा, ॾिसण में ईंदा त मां हिन में पूरबुसि, ऐं मां बि सोचियो आहे त मां इहो कमु कयां, त इन लाइ वञिणो आहे। बाक़ी ॿी हदीस अचे थी त लम यसबित अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त इन मां साबित न आहे त ख़ासि तौरु जुमे जे ॾींहं ते या ईद ते क़ब्रिस्तान में ईंदो, का कान्हे। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न कॾहिं जुमे जे ॾींहं ते ख़ासि वियो आहे, न ईद ते वियो आहे। बाक़ी इहो जेको असांखे बि अलाह, बाक़ी जे ईद जो ॾींहुं आहे त वञूं थो क़ब्रिस्तान ते, जुमे ते न आहे, केॾी महिल वञी थो था। इबरत हासिलु करणी आहे त कहिड़े बि ॾींहं ते कयो, यार उहो जुमे ॾींहं ते वेंदो त तव्हांखे वधीक ख़ौफ़ थींदो आहे ईद ते, इहा तव्हांखे ॿुधायां थो।
इहे माण्हू जेके इहे ठगियूं कनि था, चए थो उहे आहिनि जे हिदायत जे बदिरां गुमराही ऐं बख़्शे जे बदिरां अज़ाब था कनि, जेके इन्हनि ते नथा हलनि। पोइ अजब आहे त खेनि दोज़ख जी बाहि ते कहिड़ी ॻाल्हि सबुरु कंदी, पोइ रड़ियूं कोन कंदा दोज़ख बाहि ते। अजब आहे त माना बाहि लॻंदनि उन ते सबुरु कंदा, खिलंदा। अलाह साईं थो फरमाए इहो हिन करे आहे जो अलाह सच सां किताब लाथो ऐं जिन किताब बाबति तकरार कयो से वॾे फेटे में आहिनि। अलाह चए थो हीउ सच क़ुर आहे। बाक़ी चए थो त छा हो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहिरीं बैतुल मुक़द्दस मुंहुं करे निमाज़ पढ़ंदो, पोइ अलाह ताला क़िबलो चेंज करे वरी मके जी तरफ़ कयो त इन्हीअ ते माण्हुनि थोरो गोड़ बि कयो त अलाह थो चए त चरिया थिया हो छा, ओभर ओलह ॾांहुं अव्हां जो पंहिंजे मुंहं खे फेराइण का वॾी ॻाल्हि कान्हे का। यहूदी हिकिड़े तरफ़ तां मुड़ करे इबादत कनि, ईसाई खे त मुंहुं फेराइण ते का वॾी ॻाल्हि न आहे, पर असुलु चङाई आहे जंहिं अलाह ऐं क़यामत जे ॾींहुं ऐं मलाइकनि किताबनि पैगंबरनि खे मञो। असुलु हीअ आहे शइ, इनखे मञो। त इन ते उहो चिड़ पिया कनि त साईं पहिरीं हेॾे मुंहुं कंदासीं, वरी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां हेॾे करायो आहे। ऐं ॿियो आतल माल अला हुबी, ऐं जेको पंहिंजो माल जंहिंखे तव्हांखे प्यारो आहे इहो अलाह जे रस्ते में माण्हुनि खे ॾियो। कंहिंखे ॾींदो? पहिरियों हक़ आहे कुर्बा, मिट माइट, भेनरूं, शादीशुदा, उनजो औलाद, माइट, इन्हनि खे जेके ग़रीब आहिनि। वह यतामा, ॿियो आहे यतीम। यतीम जो शर्त आहे 12 साल खां नंढो हुजे, पीउ मरी वियो हुजेसि, माउ वरी जहिड़ी हुजेसि। वल मसाकीन, ऐं मिसकीन, वबिन सबील, मुसाफ़िर जंहिंजो खीसो कटिजी वियो आहे या उनखे कुझु कोन्हे को। वह साइलीन फ़िरकाब, ऐं या वरी उहे माण्हू जेके कर्ज़नि में फासिजी विया आहिनि ऐं हाणे उन कर्ज़ खे छॾाइण लाइ मिंथ कनि था कंहिंखे चवण लाइ, इहे इन्हनि खे ॾियणो आहे। वह अकाम सलात व आता ज़कात, ऐं जेको निमाज़ पढ़ूं ज़कात ॾियनि। लेकिन मिसकीन केरु आहे? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो, मां तव्हांखे पढ़ी थो ॿुधायां त अर्ज़ किया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कौन सा सदका अजर के एतबार से ज़्यादा बड़ा है? सही बुखारी। आपने फरमाया कि अगर तू सदका करे इस हाल में कि तंदुरुस्त है, बखील है और गुर्बत फ़क़र से डरता है, माना समझे नहीं तो मां ॾींदुसि त मां ग़रीब थींदुसि, और मालदारी की उम्मीद करता है तो तोहफ़ कर कि इतना कि जान हलक त आ जाए, त पोइ चए थो त पोइ नथो ॾी, न तोक़फ़ कर, माना इहे ॾे, पर इन जे वेट में न वे त जॾहिं मरण ते अची पोइ चई मुंहिंजो माल हेॾो बचियो आहे दा, हिनखे ॾियो, हुनखे ॾियो, हुनखे ॾियो। हाणे इहो माल तुंहिंजो रहियो ई ज़िंदगीअ में ॾे, पंहिंजे हूंदे ॾे। उन खां पोइ अलाह फरमाए थो, उहे माण्हू जॾहिं अंजाम कंदा आहिनि तॾहिं पंहिंजो अंजाम पाड़ींदा आहिनि, माना ज़बान मां अंजाम कयो इनखे पाइणो आहे। ऐं सुञाईअ में, ओखाईअ में, जंग महिल सब्रु करण वारा आहिनि, मुड़ुसु माण्हू थियण वारा आहिनि। इहे सचा आहिनि ऐं इहे ई परहेज़गार आहिनि। उन खां पोइ मिसकीन केरु आहे? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त मिसकीन फरमाए, मिसकीन उहो न आहे जेको वेठो माण्हुनि में फिरंदो थो वते, आहे उर्दूअ में, मां तर्जुमो थो कंदो आहियां। ऐं कंहिंखां हिकिड़ो गिरह थो घुरे, कंहिंखां 2 घुर थो घुरे, कंहिंखे खकड़ी क़तल जी थो घुरे, कंहिंखे 2 खकड़ियूं थो घुरे, ऐं पोइ वरी हलियो थो वञे। त पोइ सहाबा रज़ी अलाह फरमाए त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पोइ मिसकीन कंहिंखे चइबो? त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, मिसकीन उहो आहे जो एतिरो मालदार न हुजे जो हुनजी ज़रूरतूं पूरियूं थियनि, ऐं माण्हू हुनखे मिसकीन सम्झनि बि कोन, ऐं न उनखे ॾोकड़ ॾियनि, छो त हू माण्हुनि खां घुरे ई कोन थो। माना असुलु मिसकीन उहो आहे जेको कोन थो घुरे। हाणे तव्हां चवंदो त असांखे कीअं ख़बर? हा, इहा ख़बर पइजी थी वञे। जेकॾहिं तव्हां अलाह वारा हूंदव, क़ुर पढ़ंदव, अलाह तव्हांखे अहिड़ी अखियुनि में बसीरत ॾींदव जो तव्हां माण्हूअ खे ॾिसंदव न, गाॾी बीहारे छॾींदव। ख़ुदा जो कसम आहे, इहा तव्हांखे टेक्निक अची वेंदी। गाॾीअ में वेंदव, पंधु वेंदव, वञी पुछंदुसि अदा भाउ अस्सलाम वालेकुम, ॾियो ख़बर, छा ख़ैरु त आहियो, ख़ुशि आहियो, का तकलीफ़ त कान्हे? आहे, इहो आहे मिसकीन, ऐं तव्हांखे सुञाणो आहे। बाक़ी जॾहिं अलाह तव्हांखे उहा बसीरत ई नथो ॾिए त पोइ हाणे घुमंदा वतो, पोइ फ़क़ीरनि खे ॾियो, हे जेके पिनण वारा उन्हनि खे, इनखे मिसकीन त कोन्हे। मिसकीन उहो आहे जंहिंजी ॿचो ॿार आहे, पंहिंजी इज़त बचाए वेठो आहे, पिने कोन थो। ऐं उन खां पोइ मुनाफ़िक़ जे लाइ रसूल फरमायो त मुनाफ़िक़ जूं 3 निशानियूं आहिनि। जॾहिं ॻाल्हाए त कूड़ हणे, वाइदो करे त फिरी वञे, ऐं जेकॾहिं का अमानत ॾिजे त अमानत ख़यानत करे। अॻिते पढ़ूं था, ए मोमिनो, खून थियल बाबति अव्हां ते बदिले वठण में बराबरी लाज़िम कई वई आहे। माना जेकॾहिं को क़तुलु कयो आहे उनखे छॾिणो न आहे त वॾेरे जो पुटु आहे, फलाणो आहे, वॾी ज़ात वारो आहे, न। ऐं जेको सो आजे जे एवज़ आजो, माना जेकॾहिं कंहिं वॾे माण्हूअ क़तलु कयो आहे त
त उन खे ई मारणो आहे, उनजे बदिले में उनजे कमदार खे या उनजे एवज़े में नाहे मारणो। ज़ाल जेकॾहिं औरत कंहिंखे मारियो आहे त उन औरत खे क़तलु करिणो आहे। बाक़ी मक़तूल जे तरफ़ां जेकॾहिं हू का हुननि खां खून बहा वठी ऐं छॾणु चाहिनि था त पोइ उहो इजाज़त आहे उनजी, ऐं उहा उन्हनि खे अदब सां प्यार सां उहो पैसो पहुचायो जेको वठनि था ऐं चवनि था त ठीकु आहे असां पंहिंजो क़ातिल माफ़ु था कयूं। इहो अलाह चए थो मां क़ुर में इन लाइ हुकुम ॾिनो आहे त जीअं मां तव्हां लाइ आसानी पैदा कयां। छो त इंसानु ख़ता में बि क़तलु करे थो छॾे, कावड़ में बि क़तलु थी थो वञे, त पोइ इन जो इहो आहे त घटि में घटि तव्हां हुननि सां क़ातिलनि जा मालिक आहिनि उन्हनि सां चङाई कयो, सुठो कयो, थी सघे थो तव्हांखे माफ़ु कनि, नथा कनि त पोइ तव्हांखे उहो माण्हू क़तलु थी वेंदो। तंहिंजे करे इहे ध्यानु वारो ऐं अलाह जेको क़िसास वठणु आहे इन में तव्हांजी ज़िंदगी आहे त मन ऐं परहेज़गारी इख़्तियार कयो। ब्रेक वठूं था इनशाला, ब्रेक ते। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। सहरी टाइम में आउं आहियां इंजीनियर शफ़ी मोहम्मद लाखो। असां हलूं पिया सूरे बकरा ते। हाणे कुझु अहम अलाह ताला असांखे ॻाल्हियूं सम्झाए थो। चए थो कुतुब अलैकुम इज़ा हज़र अहदकुमुल मौत, जॾहिं अव्हां मां कंहिं हिक खे मौत वेझो थिए, मरण वारा हुजो, ऐं जेकॾहिं तव्हां वटि का प्रॉपर्टी छॾियो था त अव्हां ते माउ पीउ ऐं मिटनि लाइ चङाईअ सां वसियत करणु लाज़िम कई वई आहे। इहा परहेज़गारनि ते लाज़िम आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन ते फ़रमाए थो त कंहिं मुस्लमान खे हक़ु न आहे त ॿरातियूं बि अहिड़ी तरह गुज़ारे जो हुन वटि इहा वसियत लिखियलु न हुजे। हाणे ॻाल्हि इहा आहे त इहा आयत जॾहिं लथी हुई त ईअं हो, लेकिन उनखां पोइ वरी अलाह ताला जेको धीअरूं पुट ज़ाल पीउ माउ इन्हनि जा रेशो मुक़ररु करे छॾिया वसियत में। लेकिन अञा बि तव्हांखे 30% पंहिंजी प्रॉपर्टी इन्हनि खां ॿाहिरि ॾेई सघो था कंहिं मिसकीन खे, ग़रीब खे, अहिड़े माइट खे जेको हिन क़ुर में नथो अचे। पर हे जेको हुकुम आहे लिखण वारो इहो अॼु बि वैलिड आहे। छो त तव्हांजे मरण खां पोइ जहिड़ा वॾा था थियनि। हाणे मिसाल तौरु तव्हां 2-3 फ्लैटूं आहिनि, हिकिड़ो पुटु चवंदो हीअ सुठी फ्लैट आहे, ख़राबु फ्लैट आहे, भॻल आहे, हीअं। तंहिंजे करे तव्हां पंहिंजे ज़िंदगीअ में जेके क़ुर हिसा मुक़ररु कया आहिनि उहे बि विरहाए छॾियो। छो त शयुनि जी वैल्यूएशन थी थिए। हिकिड़ी शइ करोड़ जी आहे त ॿी 1.5 करोड़ जी आहे। इहे कीअं विढ़ंदियूं, केरु विरहाईंदो, कीअं कंदो? तंहिंजे करे तव्हां जेरे, बल्कि मां त चवां थो जॾहिं तव्हां 50-60 साल क्रास कयो न त तव्हां पंहिंजे औलाद जे नाले ते प्रॉपर्टी ट्रांसफ़र करे छॾियो त जीअं अॻिते हली न विढ़नि। अल्हम्दुलिल्लाह मां पंहिंजूं मुंहिंजूं 4 धीअरूं आहिनि ऐं मुंहिंजी घरवारी आहे, पुटु आहे, ऐं पंहिंजी प्रॉपर्टी पंहिंजे जेरे हींअर मां 73-74 साल मां करे छॾी। हाणे मूं वटि कुझु कोन्हे को, ठीकु आहे। बाक़ी कुझु हूंदो जेको मुंहिंजो ज़ाती कुझु पैसो आहे उहो त मां चवां थो अलाह करे जॾहिं मां मुंहिंजो मौत अचे थो उते ज़ीरो अकाउंट हुजे, कुझु बि न हुजे। बहरहाल त मुंहिंजो चवण जो त अलाह फरमाए थो त इहो तव्हां पछाड़ी में ॾाढा झेड़ा था थियनि घर में। तंहिंजे करे तव्हां जेरे ई इहे प्रॉपर्टी डिस्ट्रीब्यूट करे छॾियो। भला ट्रांसफ़र नथा कयो त घटि में घटि लिखत में सभिनी खां सयूं वठी पाण वटि रखे छॾियो। अलाह जो रसूल इहा ॻाल्हि थो करे। ईअं न चओ त हाणे क़ुर में हिसा थी विया आहिनि त हाणे लिखण जी ज़रूरत कान्हे का। बाबा फॾाई इहे था थियनि छो त वैल्यूएशन जो मसइलो अची थो वञे। बाक़ी जेकॾहिं तव्हां का शइ लिखी आहे ऐं पोइ चए थो जेको उन वसियत खे वञे ॿुधण खां पोइ फेराईंदो, माना तव्हां हिकिड़ो डॉक्यूमेंट लिखियो मुंहिंजो पुटु हीअ खणे ऐं उन ते राज़ी बि आहिनि, राज़ी बि करिणो आहे त कन्विंस थी वञनि। पोइ जेकॾहिं उनखे केरु फेराईंदो त उनजो गुनाह हुनजे फेराईंदड़ खां सवाइ ॿियनि ते न आहे, छो त अलाह ॿुधंदड़ ॼाणंदड़ आहे। उन खां पोइ बाक़ी जेकॾहिं तव्हां सम्झो था त असांजो पीउ हिन वसियत लिखण में पुटनि में धीअरुनि में बराबरी नथो करे, फमन ख़ाफ़ मिन मौसिन जनफ़न व इस्मन, जेको वसियत कंदड़ जे तरफ़ां या गुनाह ॼाणे सो त इन जे विच में वेही परचा करे त मथिस गुनाह, छो त अलाह बख़्शणहार आहे। वेहो हुन जे विच में त चवंदो बाबो मूंखे कुझु कोन थो ॾिए, हुन पुट खे हेतिरो थो ॾिए। अबा पुटु हिकिड़ो नेक हूंदो आहे, हिकिड़ो बद हूंदो आहे, पर प्रॉपर्टी में बराबरि आहिनि, इन में तव्हां घटि वधि नथा करे सघो। तंहिंजे करे जेकॾहिं अहिड़ो फील थिए त विच में केरु करे। अॻिते अचे थो, हाणे अचूं था आयत नंबर 183, या लज़ीन आमनू कुतिब अलैकुम सियाम, ए मोमिनो
जीअं अव्हां खां अॻियनि ते रोज़ा फ़र्ज़ु कया विया तीअं अव्हां ते बि रोज़ा फ़र्ज़ु कया विया आहिनि त मन अमी परहेज़गारी करियो। हक़ीक़त में इहे रोज़ो जेको आहे न सो इंसान में तक़वा थो पैदा करे। तक़वा कहिड़ी? ईमान पको थींदो, निमाज़ पढ़ंदो, पंहिंजे रिज़्क़ मां ग़रीबनि खे ॾींदो ऐं आख़िरत ते यकीन। इहे 4 शयूं आहिनि न तक़वा जूं, त इहे शयूं पैदा रोज़ो कंदो तव्हांखे। छो त तव्हांखे अलाह थो चए इहा हिकिड़ी केमिकल को रिएक्शन आहे छा आहे त रोज़े सां इहे शयूं तव्हां में इनशा पैदा थी वेंदियूं। ॿियो त रोज़ा ॻणियल ॾींहं आहिनि। पोइ अव्हां मां जेको बीमार हुजे या मुसाफ़िरी, हाणे मां तर्जुमो पियो थो कयां आयत नंबर 84 जो, या मुसाफ़िरीअ ते हुजे तंहिं ते ॿियनि ॾींहंनि मां ॻणे रखणु लाज़िम आहे। मिसाल तौरु सफ़र ते था वञो, नथा रखो, 3 ॾींहं तव्हां रोज़ा गुसाया त वरी पोइ रमज़ान खां पोइ रोज़ा रखो। ऐं जिन खे मिसकीन जे खाधी ॾियणी सघ आहे तिन ते हिकु मिसकीन जो खाधो फिदिया यानी फितराउन ॾियणु लाज़िम आहे। माना हिकिड़ो माण्हू आहे रोज़ा रखे नथो सघे, पोइ अहिड़ो थी वियो आहे बिल्कुलु नथो रखे सघे, त पोइ उनखे खपे त हिकिड़े माण्हूअ खे हिकिड़े ॾींहं जो खाधो खाराए। ऐं अलाह ताला इहो थो फरमाए, अलाह फरमाईंदो रमज़ान जो महीनो अहिड़ो भलो आहे जंहिंमें क़ुर लाथो वियो आहे। सॼो क़ुर रमज़ान में लथो आहे, जो माण्हुनि लाइ सिधो रस्तो ॾेखारींदड़ आहे। हे जेको क़ुर शरीफ़ आहे न, हिन में हे सिंधीअ में आहे, हिन में अलाह सिधो रस्तो थो ॾेखारे तव्हांखे। हिकु हिकु पॉइंट हुनजो तव्हांखे तर्जुमो पढ़णो आहे, छो क़ुर तव्हांजो उहो आहे जेको तव्हां सम्झो। त चए थो त शहरो रमज़ान लजी उनज़िल फ़ीहिल क़ुर हुदन लिन्नास, इहो माण्हुनि जे लाइ हिदायत आहे। ऐं जेको आहे सो बय्यनात मिनल हुदा, ऐं सिधी ॻाल्हि चिटियूं ॻाल्हियूं थो करे हिदायत जूं, माना ॾुखियो बि कोन्हे को। हिकु माण्हू जेकॾहिं हिकिड़ो बकरार आहे, सिंधी बि नथो पढ़ी सघे, उर्दू बि नथो पढ़ी सघे, पर जेकॾहिं हुनजो पुटु, हे ॾिसो न, मां हींअर मां खोलियो आहे हिते, हाणे मिसाल तौरु चए थो पुटु हेॾे आहे, यार तूं हे रुॻो मूंखे सिंधी पढ़, मां मूंखे सिंधी बि नथी, उर्दू हाणे पढ़ंदो, छा चवंदो त ए पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहो वक़्तु यादि कर जॾहिं असां मलाइकनि खे चयो त आदम खे सजदो कयो, पोइ इब्लीस खां सवाइ ॿियनि सभिनी सजदो कयो, ऐं इब्लीस चयो त छा आउं उनखे सजदो करियां जंहिंखे तो मिटीअ मां पैदा कयो आहे। त बकरार चवंदो अच्छा, वॾो शैतान उस्तादु आहे, माने अलाह असांखे मिटीअ मां पैदा कयो आहे त चए थो मां मिटीअ मां पैदा करण वारे खे सजदो कोन कंदुसि, ऐं फ़रिश्तनि सजदो कयो। बकरार बि सम्झी वेंदो। वरी तव्हां किथां क़ुर जी विचां माना किथां बि जेको मां कयां थो, चए थो ए इंसानो पंहिंजे रब खां डिॼो। हाणे उहो बकरार ॿुधे वेठो, सिंधीअ में थो चवां न। ऐं उन ॾींहं खां डिॼो जंहिं ॾींहुं पीउ पंहिंजे पुट जे कंहिं कमु न ईंदो, ऐं न पुटु पंहिंजे पीउ जे कंहिं कमु अची सघंदो। ऐं इहो ॾींहुं त अची रहंदो, इहो लाज़िमी ईंदो, इहो अलाह जो वाइदो बरक सचो आहे। तंहिंजे करे दुनिया जी हयाती अव्हांखे ठगे न, ऐं न वरी अव्हांखे अलाह बाबति वॾो धोखेबाज़ शैतान अलाह जी धोखो ॾिए। ऐं छो तव्हां अलाह जा फ़रमानबरदार ऐं हुकुम विसारे वेहो ऐं गाफ़िल थी वञो, ऐं वक़्तु पूरो थी वञे ऐं हथ जूं तरियूं पोइ मटियो त हे मरी वियासीं असां। हाणे ॿुधाए बकरार कोन सम्झंदो मां जेको क़ुर जो तर्जुमो कयो आहे। इहो आहे अलाह जो शान। त अलाह ताला हिन कोर्स जे किताब खे चए थो लक़द यस्सरनल क़ुरान लिज़िक्र फ़िल हल में मुद्दकिर, सभिनी खे आसान आहे, हीउ आसान आहे। तंहिंजे करे अलाह फरमाए थो त क़ुर मूं लाथो, हिन में हिदायत आहे इंसान लाइ, ऐं चिटियूं ॻाल्हियूं आहिनि, चिटियूं ॻाल्हियूं। पोइ अव्हां मां जेको उन महीने में घर में हाज़िर हुजे तंहिंखे उन में रोज़ो रखणु घुरिजे। अॻिते चए थो रमज़ान जो महीनो अहिड़ो भलो आहे जंहिंमें क़ुर लाथो वियो, सिधो रस्तो ॾेखारींदड़ आहे, ऐं सच ऐं कूड़ जे विच में बिथियूं करण वारो आहे, चिटियूं, त हे सच आहे, हे कूड़ आहे। पोइ अव्हां मां जेको महीने में घर में हासिल उनखे रोज़ो रखणु खपे। ऐं बाक़ी अलाह ताला फरमायो आहे त तव्हां जॾहिं हज़रत माज़ बिन जबल वञे पियो न यमन में हुकूमत करणु, गवर्नर थी, त चयईंसि त ॻाल्हि ॿुध, माण्हुनि सां आसानी कजांइ, सख़्ती न कजांइ, ख़ुशख़बरी ॾिजांइ, नफ़रत न ॼाणजांइ, असांखे त न्यारे न वए, हीअं कंदे हीअं थी वेंदो, हीअं कंदे हीअं थी वेंदो। तंहिंजे करे अलाह ताला चए थो ए पैगम्बर, जॾहिं मुंहिंजा बाना तोखां मुंहिंजी पुछा कनि तॾहिं चओ त आउं वेझो आहियां। फ़इन्नी क़रीब, मां वेझो आहियां। जॾहिं को मूंखे सॾे थो तॾहिं सदीअ जो सॾु वरनाए थो। माना तव्हां जॾहिं अलाह खे चओ था, अलाह चए थो मां ॿुधां थो, वेझो आहियां। तंहिंजे करे मुंहिंजो हुकुम क़बूल करणु घुरिजनि ऐं मूं ते ईमान आणणु घुरिजनि त मन उहे सुधरनि। लेकिन अलाह चए थो मां वेझो आहियां, मां सॾु बि ॿुधां थो, तव्हांजो मां कमु बि रिकॉर्ड रखां थो, ऐं उहा शइ जेका घुरो था जे तव्हां लाइ मुनासिबु आहे ॾियां थो, न त उनजो को अल्टरनेट ॾियां थो, या वरी जेकॾहिं उहो बि नथो थी सघे तव्हांजे फ़ाइदे लाइ, त मां क़यामत जे ॾींहुं उहा शइ तव्हां लाइ रखां थो। एक्शन त करे थो अलाह साईं, लेकिन अलाह फरमाए थो वमन अज़ल
चए थो इहो इंसानु मेंटली चरियो आहे, हालांकि चरियो कोन्हे, सूट पाए पियो थो घुमे, ईअं मुछूं बि अथसि ऐं पंहिंजो पैसा बि थो कमाए, ॻाल्हियूं थो करे, तक़ीद थो करे, लेकिन अलाह थो चवे उहो इंसानु मेंटली रिटार्डेड आहे, मिमई यदऊ मिन दून लाइ, जेको अलाह खां सवाइ ॿियनि हस्तियुनि खे सॾे थो, मन ला यस्तजीब लहू इला योमल क़याम, जो क़यामत ॾींहुं सॾु बि कोन था वञे। भई ॻाल्हि हीअ आहे त जंहिंखे तव्हां सॼो था, जे ॿुधे थो त सॾु नथो ॾिए, माना गूंगो आहे छा, कन अथसि बाक़ी ॿुधे कोन थो, छाकाणि त जिन खे तव्हां सॼो था, जेके गुज़ारे विया आहिनि उहे त मथे वेठा आहिनि, अर्श सतें आसमान ते, अलाह जा वली बि मथे वेठा आहिनि, शहीद बि मथे वेठा आहिनि। त चए थो त इन खां वधीक मेंटली रिटार्डेड कहिड़ो थी सघे थो, जेको अलाह खां सवाइ ॿियनि खे सॾे, मन ला यस्तजीब लहू इला यौमल, जो क़यामत ताईं सॾु बि न ॾियनि, वहुम अन दुआहिम गाफ़िलून, बल्कि कंहिंजा दुआऊं जेके कयो था उहे ॿुधनि ई कोन था सॾ, गाफ़िल आहिनि। हाणे उहो मेंटल रिटार्ड कीअं, मिसाल तौर हिकिड़ी कुर्सी पई आहे, हू चवे अदा न हीअ कुर्सी न आहे, हीअ त हवाई जहाज़ जी सीट आहे, टुप ॾेई वञी कुर्सीअ ते वेहे, चए हाणे ॼाणो उॾाणो हवाई जहाज़, हे बि ईअं ई आहे न, त जिन खे तव्हां सॾियो था ॿुधनि ई कोन था, न को तव्हांखे सॾु ॾींदा, बल्कि जेकॾहिं इहे वाक़ई अलाह जा सचा वली हुआ ऐं इनशा आहिनि, त उन्हनि जो छा रिएक्शन थींदो क़यामत ॾींहं ते, चए थो वेज़ा हुशर नास, जॾहिं क़यामत ॾींहुं सभु माण्हू गॾु थींदा, कानू लहम आदाऊं, त पोइ उहे इन सॾींदड़ जा दुश्मन थींदा, चई हलो परे थियो, असां त तव्हांखे कोन चयो त असां मोलनि खे सॾियो, अलाह खां घुरो आहे, तव्हां अलाह खे छॾे असांजे पोयां पियो, व कानू बि इबादत काफ़रीन, ऐं चए थो असीं तव्हांजे हिन सॾनि खां इनकार था कयूं, असीं नथा तव्हांजे सॾनि खे मञूं। तंहिंजे करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त हिकु सफ़र में असां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु हुआसीं, जॾहिं मदीने जे क़रीब पहुतासीं त माण्हू ज़ोर ज़ोर सां अलाहु अकबर अलाहु अकबर अलाह रड़ियूं करे ऐं शुरू करे ॾिनियूं, त नबी करीम सलाम चयो हेॾे चो हेॾे चो, चए थो तव्हां अहिड़ी हस्तीअ खे त कोन था सॾियो न जेका गूंगी आहे या ॿोड़ी आहे, या जंहिं शइ खे अलाह खे सॾियो था उहो तव्हांजे हिन उठनि ऐं घोड़नि जे ॻिचीअ खां बि तव्हांखे वेझो आहे, तंहिंजे करे तव्हां अलाह खां प्यार मोहम्मद सां आसानीअ सां घुरो, आस्ते घुरो, ऐं ख़ज़ाननि मां वॾो ख़ज़ानो इहो चओ ला हौल वला कुवत इल्ला बिल्लाह, इहो अलाह जे ख़ज़ाननि मां वॾो ख़ज़ानो आहे। ऐं अॻिते अचे थो आयत नंबर 187, हाणे छा आहे त तव्हां रोज़ो रखियो आहे, त रोज़े जी राति में अव्हां लाइ पंहिंजी ज़ालुनि सां सोहबत करणु हलाल कई आहे, माना जॾहिं तव्हां रोज़ो इफ़्तार करे छॾियो, वरी सहरीअ ताईं इहो जेको टाइम आहे उहो इंसानु पंहिंजे घरवारी सां मुबाशिरत करे सघे थो, छाकाणि त उहे अव्हां जो ढक आहिनि ऐं अव्हीं उन्हनि जा ढक आहियो। हे आयत जो तर्जुमो पियो कयां, अलाह ॼातो त अव्हीं पाण सां ख़यानत कनि, जॾहिं अलाह चए मां तव्हां इहो कमु न कयो, त हाणे हिकिड़ो इंसानु मजबूर थी पियो चवंदो मां करे थो वठां, त चए थो मूंखे ख़बर आहे त तव्हां पाण खे कंट्रोल न करे सघंदो, तंहिंजे करे अलाह ॿाझ सां मोटियो आहे या मूंखे माफ़ु कयो अथई। हाणे साणुनि भली सूबत करियो ऐं अलाह वाला जेको औलाद लिखियो आहे तंहिंजी तलब करियो, ऐं एसि ताईं खाओ ऐं पियो जेसि ताईं कारे धागे खां बाख जो अछो धागो अव्हां लाइ पधिरो थिए, यानी अॻे ज़माने में टाइम कोन आहे, घड़ियाल कोन आहे, त पोइ उहो छा आहे त रखंदा हुआ इहो सहरीअ में ॿ धागा कारो अछो, पोइ जीअं जीअं थोरो सोजोरो थींदो त ॾिसंदा हीउ कारो आहे अछो आहे, भई ऊंदहि में त ॿिन्ही जी फ़ख़्रु कान थी पए, पर हाणे त अलहमदिल्ला सभु थी वियो आहे। ऐं बाक़ी जेकॾहिं एतिकाफ़ में आहियो त पोइ तव्हां राति जो बि इहो पंहिंजो घर वारनि सां सोबत नथा करे सघो, घर वारनि सां, इहे अलाह जूं हदूं आहिनि। अलाह चए थो ॾिसो न मां जन्नत ठाही आहे, इन जे इम्तिहान जे लाइ मां इहे तव्हांखे हिकिड़ी बाउंड्रीज़ रखे ॾिनियूं आहिनि, ऐं पोइ हुन बाउंड्रियुनि खे वेझो बि न वञो, टिपो त ॿी ॻाल्हि आहे, क़ुर चए वला फला तक़रबू आहे, इहा जेका अलाह बाउंड्री रखी आहे, अहिड़ा एहतियात कजो जे भरिसां बि न अचो, अहिड़ी तरह अलाह माण्हुनि लाइ पंहिंजा हुकुम पधिरा कंदो आहे त मन उहे परहेज़गारी कनि। हाणे मां वियो हुउसि इंडिया पाकिस्तानी बॉर्डर ते, त बॉर्डर ते ॼार विच ते लॻल आहे, पर उन खां बि कोई 500 फुट ताईं अॻिते वञणु कोन था ॾियनि, न को हू था हेॾे अचणु अचनि, माना बॉर्डर जे वेझो बि न वञो, अलाह साईं बि इहा ई ॻाल्हि थो करे। बाक़ी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त सहरू फ इन फी सहूर बरका, सहरी ज़रूरु खाओ, ईअं न तव्हां राति जो 12-1 बजे मानी खाई सुम्ही पोइ बसि हाणे ठीकु आहे सहरी थी वई, न, पाण फरमायो त सहरीअ ते उथो ऐं सहरी खाओ, ख़ासि तौर 3 खां 5 बजे नेक टाइम आहे,
इहो असांजे इस्लाम में न आहे, क्रिश्चियन में बि अथव त राति जो 3 खां 5 ताईं अलाह सां गुफ़्तगू थिए थी। इन्हनि सभिनी मज़हबनि में इहो टाइम आहे 3 खां 5। जॾहिं तव्हां नियत कंदव तव्हांजी अखि 3 बजे पाण ई खुली वेंदी, 5 बजे पोइ उथी ख़तमु करे पोइ निमाज़ पढ़ी सुम्ही पओ। बाक़ी अलाह थो सम्झाए त अव्हां पंहिंजा माल पाण में नाहक सां न खाओ, माना ठगियूं न कयो हिक ॿिए सां, ज़मीनुनि ते कब्ज़ा न कयो, ऐं न उन माल खे हाकुमनि ॾांहुं हिन लाइ वॾीअ तौरु रिश्वत तौरु पहुचायो त माण्हू जे माल जो तव्हां पैसो खाई वञो, माना कूड़ा दस्तावेज़ ठारायो। हे तव्हां वटि वेठा आहिनि न पुराणा तपेदार, अलाह हिनखे हिदायत ॾे, उहो मस्कोपड़ी रखियो वेठा आहिनि, उहो बेक डेटनि में तव्हांखे कागज़ पे था ठाहींदा ॾियनि, ॾोकड़ वठनि था, पोइ इहा त पेट में बाहि था विझनि। जेकॾहिं तव्हां घणी ग़लति शइ ठाहे था ॾियो ॾोकड़नि जे लाइ, तौबा तौबा अस्तग़फिरुल्लाह, मां छा चवां हिन जे बारे में। उन खां पोइ हे जेके महीना आहिनि, अलाह चए थो, हे पैगम्बर तोखां चंड वारा यानी महीननि जे बाबति पुछनि था त चवनि त इहे माण्हुनि जे हज लाइ वक़्तु मुक़ररु थियल आहे, ऐं चङाई हिन में न आहे त अहराम जी हालति में घरनि में सन पासनि खां अचो। हिननि चयो, किन चवंदा आहिनि त बाबा अहराम में मथो न ढकिजे, ठीकु आहे, पोइ चवंदा आहिनि त अहराम में मथो था ढकियूं, तंहिंजे करे उहो जेके हिकिड़ा शिया हज़रात आहिनि उहे वरी जंहिं बस में ईंदा आहिनि त चित बि कान हूंदी त असां मथो न ढकींदासीं, त हे वरी इन खे करण लाइ छा कंदा, जेकॾहिं अहराम में ॿाहिरि निकिरी विया न, वरी जेकॾहिं घर में को कमु पवंदनि त वरी दर मां न लॻंदा, चवंदा हे चाउठ मथां थी अचे, तंहिंजे करे वरी भिति टिपंदा आहिनि। त अलाह फरमाए थो इन में नेकी कान्हे का, अचो पंहिंजे घरनि खां। ऐं ॿियो त जेके अव्हां सां विढ़नि तिन सां अलाह जे वाट में विढ़ो, ऐं हद खां न लंघो, छो त अलाह हद खां लंघंदड़ खे प्यारो न रखंदो आहे। बाक़ी जेके तव्हां सां विढ़नि था उन्हनि खे त तव्हां जेके तव्हांखे क़तलु करणु आया आहिनि तव्हां उन्हनि खे क़तलु कयो, ऐं जेकॾहिं तव्हांखे किथां कढनि था त तव्हां उन्हनि खे कढो। ऐं जेको सो अलाह फरमाए थो ॿियो त तव्हां तहज़ीम वारी मस्जिद जेका काबतुल्ला शरीफ़ आहे उते कंहिंखे न मारियो, हा तव्हांखे उते मारनि त पोइ भली तव्हां उन्हनि सां विढ़ो, ऐं जेकॾहिं बसि कनि त अभी बसि कयो, छो त अलाह बख़्शाइण महिरबानी आहे। आयत नंबर 193 में चए थो त एसि ताईं उन्हनि सां विढ़ो जेसि ताईं शिरक न रहे, फितरूं न रहे। हे तर्जुमो मौलाना अमरोटी कयो आहे, माना शिरक करण वारनि सां तव्हांखे विढ़णो आहे, त बाबा इहो शिरक न कयो। पहिरीं त क़ुर सां सम्झाईंदो, इनशा सम्झी वेंदा। ॿी ॻाल्हि ऐं ओसिताईं जेसिताईं ख़ालिस अलाह जो दीन थिए, पोइ जेकॾहिं बसि कनि त ज़ालिमनि खां सवाइ कंहिं ते वधीक हालत न कयो, बाक़ी ज़ालिमनि उन्हनि सां विढ़ो। ब्रेक वठूं था इनशा। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सहरी टाइम में मां आहियां शफ़ीअहमद लाखो। हदीस शरीफ़ आहे सही मुस्लिम जी जेका इहा शहादत जे बारे में, त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछियो वियो त साईं हिकिड़ो माण्हू आहे जेको बहादुरी लाइ विढ़े थो, ॿियो तासब जे करे विढ़े थो, टियों वरी माण्हुनि खे ॾेखारण लाइ विढ़े थो, त पोइ इन्हनि मां अलाह जे रस्ते में केरु थो विढ़े? पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको अलाह जे दीन ऐं जे कलमे खे बुलंदी ऐं जे अज़मत लाइ विढ़े थो, हक़ीक़त में उहो अलाह जे रस्ते में विढ़े थो। उन खां पोइ तहज़ीम वारा महीना आहिनि 4, इन्हनि में जंग जाइज़ कोन्हे, पर चए थो तहज़ीम वारो महीनो तहज़ीम वारे महीने बदिले आहे। जेकॾहिं तव्हां सां उन महीने में केरु विढ़े थो त पोइ तहज़ीम वारो महीनो न रहियो, ऐं इहे हिक ॿिए जे आड़ पाड़ आहिनि। पोइ जेको अव्हां ते वधीक हलत करे तंहिं ते ओतिरी वधीक हलत करियो जेतिरी अव्हां ते वधीक हलत कयई, ऐं अलाह खां ॾिजो, ॼाणो त अलाह परहेज़गारनि सां साण आहे। ॿियो अलाह जे वाट में ख़र्चो, अनफ़िकू फ़ी सबीलिल्लाह, छो त अलाह जे रस्ते में ॾियो ऐं पाण खे पंहिंजे हथनि सां हलाकत में न विझो। जेकॾहिं तव्हां खीसे खे सुक करे रखंदव, माण्हू बुख पियो थो मरे, ग़रीब आहे, ॿारनि जी पढ़ाई नथो करे सघे, त चङाई करियो, छो त अलाह चङाई कंदड़ खे दोस्त रखंदड़ आहे। बाक़ी हज उमिरो अलाह जे लाइ पूरो कयो, पर जेकॾहिं तव्हांखे हज उमिरे ताईं सफ़र जे दौरान को तव्हांखे रोके थो छॾे, त पोइ जेको आहे जेका क़ुर्बानी आसानी सां लभे सां लाज़िम आहे, ऐं पंहिंजा मथा तेसि ताईं न कूड़ायो जेसि ताईं क़ुर्बानी थी वञे। अवाम जेको बीमार हुजे, असां मथे में को फट आहिनि, त इन जे बदिले में को रोज़ा या ख़ैरात कयो त अलाह माफ़ु करे छॾींदो। बाक़ी जेकॾहिं तव्हांजो उहा रकावट या भउ ख़तमु थिए त
तॾहिं जेको फ़ाइदो वठे यानी उमिरे खे हज सां गॾु यानी तमत बिल उमिरा इहो आहे हज सां गॾु उमिरो बि करणु। ॿियो त क़ुर्बानी आसानी सां जेका लभे, पोइ जेका क़ुर्बानी न लहे तंहिं ते हज जे ॾींहं में 3 ॾींहं रोज़ा रखणा। मिसाल तौरु तव्हांखे उते क़ुर्बानी करणी आहे, नथा करे सघो, ग़रीब आहियो, पोइ 3 ॾींहं रोज़ा उते मके में रखो ऐं 7 ॾींहं वरी पंहिंजे ॻोठ में अची रखो, 10 टोटल। इहो हुकुम उन्हनि लाइ जंहिंजो कुटुंब वारी मस्जिद जे वेझो रहंदड़ न हुजे, माना जेके मके जा माण्हू आहिनि रहंदड़ उते, उन्हनि जे लाइ इहो न आहे। ऐं अलाह खां ॾिजो ॼाणो त अलाह ॾाढो अज़ाब कंदड़ आहे। तंहिंजे करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त अलाह जो रसूल फरमायो त अलाह साईं जेको मथो कूड़ाइनि था उन ते रहम फरमाए। हिकु दफ़ो या 2 दफ़ा पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त वार माना चयूं त पोइ चयूंसीं भला जेके वार सफ़ा मथो पाकी नथा हणाइनि त चई जेके वार नंढा बि कराइनि था इन्हनि ते भला रहम करे। हिन आयत में अचे थो त हज जो वक़्तु मालूम महीना आहिनि, पोइ जंहिं मंझि एहराम ॿधण सां पाण ते हज फ़र्ज़ु कयो त मां हज कंदुसि, त पोइ हज में कंहिं औरत सां मुबाशरत करणु जाइज़ न आहे ऐं न गार हिक ॿिए खे ॾियो हज में, न झेड़ो कयो। ऐं जेका ई चङाई करियो था अलाह ॼाणंदड़ आहे। तंहिंजे करे पाण सां हज जो सामान खाधो पीतो पूरो खणो, पिनण जे लाइ हज ते वञी पिनण जी ॻाल्हि थो करे ऐं ध्यानु वारा मूंखां ॾिजो। नबी साईं फरमाए थो हिन हदीस शरीफ़ में, मन हज लिल्लाह फलम यरफस वलम यफसुक रजक यौम ग़लतूमो, चए थो जेकॾहिं हज जे ॾींहं में कंहिं गुनाह न कयो ऐं का ख़्वाहिश ॻाल्हि ई न कई, कंहिंसां विड़ियो कोन, त ईअं मोटंदो ॼण नओं पेट मां माउ जे में ॼाऊ आहे। हज में अॻिते आयत नंबर 198, हज में पंहिंजे पालणहार खां रोज़ी घुरण में अव्हां ते को गुनाह कोन्हे। माना पोइ जेकॾहिं अरफ़ात खां मोटो त माना अलाह खां घुरो, पोइ यानी मुज़दलिफ़ा वटि अलाह खे यादि करियो, जीअं अव्हां खे सिधो रस्तो ॾेखारियईं तीअं अव्हीं बि खेसि यादि करियो, बेशक उन खां अॻु अव्हीं अणॼाणनि मां हुओ। पोइ अव्हीं उतां अरफ़ात खां मोटो जीअं त आम माण्हू मोटनि था ऐं अलाह खां बख़्शिश घुरो, छो त अलाह बख़्शण महिरबानी आहे। पोइ जॾहिं पंहिंजे हज जा अरकान पूरा करियो तॾहिं मिना में अव्हीं पंहिंजे अबनि ॾाॾनि जी यादि करण वांगुरु बल्कि उन खां वधीक घणे क़दुरु अलाह खे यादि कयो। मके जा मुशरिक छा कंदा, जो मिना में वञी अबनि ॾाॾनि खे यादि कंदा, उनजा शेर पढ़ंदा हुआ, उन्हनि जूं सखावतूं ऐं उन्हनि जूं ॻाल्हियूं बयानु कंदा हुआ, त चवंदा हाणे इहो कमु न कयो, हाणे तव्हां मिना में अलाह खे यादि कयो। ऐं पोइ माण्हुनि मां के अहिड़ा आहिनि जे चवंदा आहिनि त असांजा पालण असांखे दुनिया में ई चङाई ॾे, तिन खे आख़िरत में का चङाई नसीब न आहे। माना तव्हांखे घुरिणो, चवंदा आहिनि त रब्बना आतिना फी दुनिया हसनतऊं, लेकिन ईअं चवंदा वफ़िल आख़िरत कोन था चवनि। पोइ चवंदो आख़िरत में हुनखे कुझु न मिलंदो, बाक़ी चवंदोसीं अलाह साईं दौलत ॾे, हाणे वेठा दुआऊं करूं, अलाह साईं फलाणो कमु कर, मूंखे 4 करोड़ ॾे, मूंखे बसूं ॾे। मां पाण ॿुधो, मां मके में 9 साल हुउसि, हिकिड़ो पियो पंजाब जो पंजाबी, ए अलाह मुझे 4 बसें और 3 करोड़ अलाए केतिरा बि दे दो, बसि इहो पियो घुरे। त अलाह चए थो जेकॾहिं तव्हां सिर्फ़ु दुनिया घुरंदव न, पोइ ठीकु आहे, उहा खणी मां तव्हांखे ॾियां न ॾियां, पर आख़िरत में कुझु न मिलंदो। ऐं के वरी चए त अहिड़ा आहिनि चवंदा आहिनि त असांजा पालणहार असांखे दुनिया में चङाई आख़िरत में ॾे, यानी छा चवंदा वमिनहुम मन यक़ूल रब्बना आतिना फिद दुनिया हसनतऊं वफ़िल आख़िरत हसनतऊं वक़िना अज़ाबन्नार। ऐं असांखे ॿाहिरि इहे बि त आहिनि न, चए थो अहिड़ा हज में अहिड़ा माण्हू आहिनि जेका इहा दुआ बि घुरनि था। पोइ केरु आहिनि, उलाइक लहुम नसीबुनि में मां कसऊं, पोइ उहे माण्हू जेकी कमायूं तंहिंमां खे नसीबु आहे ऐं अलाह सिगो हिसाबु कंदड़ आहे। मिना में वरी अलाह फरमाए थो त अलाह खे यादि करियो, पोइ जेको 2 ॾींहंनि में निकिरो, माना मिना में अमूमन 2 ॾींहं वेही पोइ निकिरी वेंदा आहिनि, तंहिं ते गुनाह कोन्हे। ऐं जेको देरि करे माना 3 ॾींहं बि रहे त उन खे बि को गुनाह कोन्हे, भली 3 ॾींहं रहो। ऐं माण्हुनि खां केरु अहिड़ा आहिनि जेसि ॻाल्हाइणु दुनिया जी हयातीअ में तोखे अजब में विझंदो आहे। माना त हिते के ॻाल्हाइण जा तकिड़ा आहिनि, तेज़ आहिनि, जो ॻाल्हाइनि त तव्हांखे अजब में अचे, लेकिन जेको हुनजे दिलि में आहे सो त अलाह ॼाणे थो। ऐं बाक़ी जेको आहे सो झगड़ालू आहे, ॻाल्हाइणु तेज़ ॻाल्हाइण वारो आहे। वैदा तवला साफ़ लड़, हाणे 2 मानाऊं आहिनि। जेकॾहिं तव्हां वटां मोटंदो आहे त ज़मीन में फ़साद कंदो आहे ऐं फ़साद विझी पोख ऐं नसुल नास कंदो आहे, अलाह फ़साद पसंदि कोन थो करे। पर हिते तवला जी माना ॿी आहे त जेकॾहिं हुनखे इक़्तिदार मिलंदो त हिते तव्हांखे तकीरूं कंदा, वॾी ज़बान हेॾी कढी, मां हीअं कंदुसि, मां हीअं कंदुसि, मां हेतिरो कंदुसि, मूंखे हेतिरो कंदुसि, मूंखे वोट ॾियो, मूंखे ॾियो। पोइ जॾहिं इक़्तिदार मिलंदो आहे
त हथ ई रुश्वतूं खाईंदो, ठगियूं कंदो, नस्ल नास कंदो ऐं फ़साद खे अलाह पसंदि कोन थो करे। उन खां पोइ ऐं उन माण्हूअ खे वरी इन खे एॾी टेगर आहे जो अलाह थो चए वैज़ा तकिल्लाह, जॾहिं उनखे चइबो आहे त अलाह खां डिॼ, तॾहिं वॾाई खेसि गुनाह ते आकड़ाईंदी आहे, माना मां वॾो आहियां, ऐं खेसि सज़ा दोज़ख बस आहे, इहो ज़रूरु बुछड़ो हंधु आहे, माना उनखे कावड़ वठी वेंदी। माण्हुनि मां आयत नंबर 207, माण्हुनि मां को अहिड़ो आहे जो अलाह जे राज़ पे हासिलु करण लाइ पाण खे विकिणंदो आहे, माना मां अलाह लाइ मुंहिंजी जान क़ुर्बान आहे त मुंहिंजो अलाह राज़ी थिए, माल विकिणंदो, जान बि ॾेई छॾींदो, ऐं अलाह ॿाननि ते महिरबानी आहे। ईमान वारो पूरा इस्लाम में दाख़िलु थियो ऐं शैतान जे विखुनि ते न हलो, छो त उहो अव्हांजो पधिरो वेरी आहे। आयत नंबर 209 में रब थो चए, पोइ जेकॾहिं अव्हीं उन खां पोइ जो अव्हां वटि चिटा दलील आया आहे, क़ुर आयो, जे इन खां थिड़ंदव त ॼाणो त अलाह ग़ालिब हिकमत वारो आहे। काफ़र हिन खां सवाइ इंतज़ारु न कंदा आहिनि त अलाह जो अज़ाब झुड़ जे पाछनि में वटि न अचे, यानी छा इन इंतज़ार में वेठा आहिनि त अहिड़ो को अज़ाब अचे या का ज़िलज़िलो अची वञे, ऐं सभु कम अलाह ॾे मोटाए वञनि था। पैगंबर, बनी इसराइलनि खां पुछ त खेनि केतिरियूं चिटियूं निशानियूं असां ॾिनियूं, ऐं जेके अलाह जी नेमत खे पाण वटि अचण खां पोइ मिटाईंदो त बेशक अलाह सख़्तु अज़ाब कंदड़ आहे। काफ़रनि जे लाइ दुनिया जी हयाती सिंगारी वई आहे, ज़ुयन लिल्लज़ीन कफ़रुल हयात दुनिया, माना जेके बेदीन आहिनि न ऐं काफ़र, उन्हनि खे माल मिले थो दुनिया में, ऐं मोमिननि सां ठठरियूं कंदा, ऐं मुला खे ॾिसो वीचारो पंधु घुमंदो थो वठे, इहे ठठरियूं था कनि। जेके परहेज़गार आहिनि इहे क़याम जे ॾींहं ते इन्हनि सां ठठोलियूं कंदा। अलाह जंहिंखे घुरंदो आहे तंहिंखे अणगणी रोज़ी ॾींदो आहे, अलाह जी मर्ज़ी आहे। रसूल फरमाए थो त यकूल बिन आदम माली माली, चए थो माण्हू चए मुंहिंजी प्रॉपर्टी, मुंहिंजी दौलत, मुंहिंजा बैंक बैलेंस, मुंहिंजा पैसा, मुंहिंजी हीअ शइ, मुंहिंजो हीअ काल, त पाण सलाह फरमायो हल लक या बिन आदम मिन मालिक, चए थो तुंहिंजो टके जो माल तुंहिंजो कोन्हे सवाइ कहिड़ो इला मां अकल त जेको तो खाई हज़म कयो आहे, अफ़नईत व लबिस तफ़ अबलईत, उहे कपिड़ा जेके पाए ऐं तो चोड़े छॾिया, ओ त सदक तफ़ अमज़ईत, ऐं जेको सदको कई जेको अलाह वटि तुंहिंजो पहुची वियो आहे, वमा सिवा ज़ालिक व ज़ाहिबूं व तारिकुल्ला, बाक़ी जेको तुंहिंजी प्रॉपर्टी आहे माण्हुनि लाइ छॾे थो वञी, हे जेको बनियूं आहिनि 100 साल पहिरीं कंहिंजियूं हुयूं, इहे छॾे वेंदव तव्हां। बाक़ी अलाह चए थो कान नास उमतूं वाहिदतनि, चए थो पहिरीं सभु इंसान हिकिड़ी टोली आहे, पोइ फिरी इख़्तिलाफ़ में विया, तंहिं करे अलाह पैगंबरनि खे ख़ुशख़बरी ॾींदड़ डिॼाईंदड़ करे मोकिलियो, ऐं साणुनि सच सां किताब इन लाइ अथई त इहो किताबु माण्हुनि जे विच में जंहिं ॻाल्हि में फॾो कनि था, इन में निबेरो करे, हे निबेरो त क़ुर पाक असांजो करे। अलाह फरमाए थो मुस्लमानो, तव्हां छा इहो सम्झो वेठा आहियो त बेश्त में घिड़ी पवंदव, बसि हलंदासीं, अम हसिब तुम तदखुल जन्नत, माना तव्हां इहो गुमान कयो वेठा त असां बश्त में घिड़ी वेंदासीं। छा जो अञा अव्हांखे उन जी हालति न आई आहे जेको अलाह अव्हां खां अॻु गुज़रिया, माना उन्हनि की बि आज़माइश कई, उहा तव्हां सां मां न कंदुसि, जिन खे सुञाई ॾुखु पहुतो एसि ताईं लोॾिया विया जेसि ताईं पैगंबर ऐं जे मोमिन साण हुआ, तिन दुआ घुरी चयो त अलाह जी मदद कॾहिं पहुचंदी, चयो वेंदो होशियारु रहो अलाह जी मदद वेझी आहे, माना अलाह आज़माइश वठंदो, जो पछाड़ीअ में तव्हां ईअं महसूसु कंदव ॼण तव्हां सां ज़िलज़िलो पियो थो थिए, ऐं पोइ अलाह खां घुरिबो त अलाह साईं असांजी मदद कॾहिं कंदे, तकलीफ़ कॾहिं दूरि कंदे, त अलाह थो अलाह इन नसर अलाह करीब, बेशक अलाह जी मदद वेझी आहे। पैगंबर तव्हां खां पुछनि था त छा ख़र्चीनि, कहिड़ो ख़र्चु कनि, खेनि चयो त जेको माल ख़र्चे सो माउ पीउ, माइटनि, छोरनि, ॿारनि, मिसकीन, मुसाफ़िरनि खे ॾियण जो आहे। काॾे ख़र्चु करिणो आहे, पहिरीं जेको अलाह जे रस्ते में ॾियो था, पहिरीं फलिल वालिदैन, माउ पीउ उनखे ॾियो, उनखे खारायो, वल अक़रबीन, पोइ पंहिंजा वेझनि माइटनि खे, रत जे रिश्तेदारनि खे, पोइ यतामा यतीमनि खे, मसाकीन मिसकीननि खे, वबिन सबील, ऐं जेको आहे सो रस्ते वारनि खे, ऐं वमा तफ़लू मिन ख़ैरनि, जेको बि तव्हां चङाई कंदव सा लहंदव, छो त अलाह हुनखे ॼाणंदड़ आहे। अलाह फरमाए थो कुतब अलैकुम किताल, चए थो ए मोमिनो अव्हां ते काफ़रनि सां विढ़णु करणु फ़र्ज़ु कयो वियो आहे। कहिड़ा काव जेके तव्हां सां विढ़नि,
ऐं उहा अव्हां खे नाख़ुशि लॻंदी आहे त असां छो विढ़ूं, ऐं शायदि अव्हीं कंहिं शइ खे नाख़ुशि भायो ऐं हक़ीक़त करे उहा अव्हां लाइ भली हुजे, ऐं शायदि कंहिं शइ खे प्यारो रखो ऐं उहा अव्हां लाइ बुछड़ी हुजे। अलाह ॼाणंदो आहे, अव्हीं न ॼाणंदा आहियो। तंहिं करे नबी करीम सलाम फरमायो आहे त जेको इन हालत में मरे त न उन को जिहाद कयो, न उन जी नियत कयईं, त इहो बि शख़्स हिकिड़े निफ़ाक़ ते मरंदो। अॻिते रब साईं फरमाए थो, ए पैगंबर, तोखां तहज़ीम वारनि महीननि में विढ़ण बाद पुछनि था, यसलूनक अनिल शहरिल हराम क़ितालिन फ़ी, छा इन्हनि महीननि में लड़ाई कबी? कहिड़ा महीना आहिनि? 4 महीना आहिनि, ज़ुल्क़ादा, ज़ुल्हज्जा, मुहर्रम ऐं रजब। चई पुछनि था त साईं भला इन में त असां का फ़ौज कशी कयूं न कयूं, छो त मंझंदि वेड़ करणु वॾो गुनाह हुआ, ऐं अलाह जे वाट खां झलणु, अलाह खे न मञणु, ऐं तहज़ीम वारी मस्जिद खां रोकणु, इहो जेको आहे इहो वॾो गुनाह हुआ। अॻिते अचे थो, ऐं अवां जेके पंहिंजे दीन खां फिरंदा पोइ काफ़र थी मरंदा, तिन जी कई कमानी दुनिया आख़िर में चट थी वेंदी, ऐं उहे दोज़खी आहिनि, उहे मंझां सदाईं रहण वारा आहिनि। जिन ईमान आंदो, जिन अलाह जे वाट में वतन छॾियो ऐं जिहाद कयोसीं, अलाह जे ॿाझ जा उमेदवार आहिनि, ऐं अलाह बख़्शण हार महिरबान आहे। वरी चए थो यसलूनकल ख़मरुल मैसर, जे तव्हां खां पुछनि था त इहो जुआ ऐं शराब जे बारे में छा हुकुम आहे। अलाह फरमाए थो त इन में कुझु फ़ाइदा आहिनि, पर उन्हनि में वॾो गुनाह आहे। जेकॾहिं जुआ में खटंदो त पैसो कमाईंदो, ऐं शराब जी वरी चवंदासीं पेट हज़म थो करे, मानी थो हज़म करे, हीअं थो करे, हीअं थो करे, लेकिन इहो गुनाह तमामु वॾो आहे। ऐं वरी पुछनि था त ख़र्चु कीअं कनि, त चओ त घुर्ज खां वधीक ख़र्चो, जेको तव्हांखे पंहिंजे नीड्स खां मथे आहे उहो अलाह जे रस्ते में ख़र्चु कयो। अहिड़ी तरह अलाह अव्हां लाइ आयतूं बयानु कंदो आहे त मन में ध्यानु रखो। हाणे जेको चए थो रब साईं त इहा शराब ऐं जुआ, इन में वॾो गुनाह आहे, ऐं क़ुर पाक में ॿी जाइ ते उनखे एक्सप्लेन कयो अथसि। रब साईं फरमाए थो, या लज़ीन आमनू इन्नमल ख़मरु वल मैसर, शराब ऐं जुआ, जुआ जा 4-5 क़िस्म आहिनि, मैसर, अंसाब, अज़लाम। छो त हिकिड़ी जुआ रुॻो पतन वारी कान्हे, कंप्यूटर ते बि थिए थी, अलाए केतिरनि तरीक़नि सां थिए थी, जुआऊं थियनि थियूं। इहे रिजसन, इहे पलीत आहिनि, मिन अमल शैतान, शैतान जा अमल आहिनि पलीत। फश्तनिबू लअल्लकुम तुफ़्लिहून, इन्हनि शयुनि खां बचो त जीअं तव्हां कामयाबु थियो। इन जो नुक़सानु छा आहे? रब साईं फरमाए थो, इन्नमा युरीदु शैतान, इहे इन जुआ ऐं शराब जे रस्ते शैतान इहो प्लानिंग थो करे, ऐं यूक़िय बैनकुमुल अदावतल बग़दा फिल ख़मरुल मैसर, त तव्हांजे विच में बुग़्ज़ पैदा करे। पीउ शराब पीअंदो, पुटनि सां कोन ठहंदो, ज़ाल सां कोन ठहंदो, पुटु शराब पीअंदो, पीउ सां कोन ठहंदो। अलाह इहो थो चए, शराबी बुग़्ज़ थो पैदा थिए ख़ानदान में। ऐं जेका जुआ आहे वह सुद्दकुम अन ज़िक्रिल्लाह, इहा तव्हांखे निमाज़ पढ़णु कान ॾींदी। जॾहिं जुआरी वेठो हूंदो आहे, ॾिसंदो हाराईंदो आहे त वरी अज़ानूं केतिरियूं बि अचनि, उथंदो ई कोन। ऐं अलाह जे ज़िक्र खां व अन सलात हल अंतुम मुंतहून, पोइ तव्हां इहो ॿुधायो। अलाह चयो त हाणे मां तव्हांखे ॾसियो कि चिटो ॾसियो त मां ते ॿई शयूं केतिरियूं किनियूं आहिनि, त छा हिनखे हाणे छॾींदव कोन छॾींदव? ब्रेक वठूं था इंशाअल्लाह। अस्सलाम वालेकुम। सहरी टाइम में आऊं आहियां शफ़ीउंद लाखो। अलाह ताला तव्हांखे हिमत ॾींदो ऐं मूंखे बि त असां प्रोग्राम खे जारी रखूं। सूरत 220 सूरे बकरा में रब साईं फरमाए थो त यसलूनक अनिल यतामा, चए थो तव्हांखे पुछनि था त यतीमनि सां कीअं असां डील कयूं। कुल इस्लाहुन लहुम ख़ैर, चई इन्हनि खे सुधारणु वॾी ख़ैर जी ॻाल्हि आहे। सुधारणु, तालीम ॾियारणु, कपिड़ो लटो ॾियणु, को रोज़गार सां लॻाइणु। वन तुख़ालितूहुम फ़ी इख़्वानकुम, पर जेकॾहिं उहो तव्हां सां गॾु आहिनि खाधे पीते में, त तव्हांजा भाउर आहिनि। वल्लाहु यालमुल मुफ़्सिद, अलाह बिगाड़ींदड़ खे सुधारींदड़ खां ॼाणंदो आहे। जेकॾहिं अलाह घुरे हा त अव्हांखे सख़्ती में विझे हा, छो त अलाह ग़ालिब हिकमत वारो आहे। ए मुस्लमानो, एसि ताईं तव्हां मुशरिकाणियुनि खे न पढ़िजो जेसि ताईं ईमान आणनि, ऐं बेशक मोमिनियाणी बानी, मुशरिकियाणी माना काफ़र खां भली आहे।
जेतिरो अव्हांखे भली वणे, ऐं वरी मुशरिकनि खे धियूं न ॾियो जेसि ताईं ईमान आणनि, बेशक मोमिन बानो मुशरिक खां भलो आहे जेतोणीकि अव्हांखे उहो ज़्यादा वणे। इहे मुशरिक बाहि ॾेई छॾींदा आहिनि ऐं अलाह पंहिंजे इरादे मूजिबि बेश जन्नत ऐं बख़्शिश ॾांहुं छॾींदो आहे। पंहिंजूं आयतूं माण्हुनि लाइ बयानु कंदो आहे त मन उहे नसीहत वठनि। हिते वरी अचे थो यसलूनक अनिल महीस, नबी करे तोखां चवनि था जॾहिं औरत खे हेज़ अचे त उन जे बारे में था पुछनि। चओ त इहा जेका आहे अज़ा आहे, तकलीफ़ आहे, ऐं तंहिं करे ज़ालुनि खां हेज़ में परे थियो ऐं एसि ताईं खेनि वेझा न मञो जेसि ताईं पाक थियनि। पोइ जेकॾहिं बिल्कुलु पाक थियनि तॾहिं जंहिं वाट खां अलाह अव्हांखे मोकल ॾिनी आहे उन खां उन्हनि ॾांहुं अचो, छो त अलाह तौबा कंदड़नि खे दोस्त रखंदो आहे ऐं पिणु पाकाई कंदड़नि खे अलाह दोस्त रखंदो आहे। आयत नंबर 223 ऐं अव्हां जूं ज़ालूं अव्हां लाइ पोख आहिनि, पोइ पंहिंजी पोख ॾांहुं जीअं वणेव तीअं अचो ऐं पाण लाइ चङा कम अॻिते मोकिलियो। माना तव्हां जूं ज़ालूं आहिनि जीअं पोख बनी ॾींदी आहे, संग थींदा आहिनि, तीअं औरत बि तव्हांजी पोख जो तव्हांखे औलाद थीजे। ऐं अलाह खां ॾिजो ॼाणो त अव्हीं साणसि मुलाक़ाती थींदड़ आहियो ऐं मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾियो। आयत नंबर 224 ऐं ॿी ॻाल्हि त चए थो अव्हीं पंहिंजे कसम लाइ चङाई करणु ऐं परहेज़गारी करणु ऐं माण्हुनि जे विच में सुलह करण खां पासो करण वास्ते अलाह न कसम खणो। यानी ईअं न चओ हाणे मां अलाह जो कसम थो खणां तव्हांजे विच में न ईंदुसि, या मां अलाह जो कसम कयो हाणे तोखे पैसा कोन ॾींदुसि। चए थो ईअं न कयो त तव्हां का नेकी करणु या कंहिंजे विच में सुधारो करणु या पंहिंजो इस्लाह कराइणु इन लाइ न कसम खणो, छो त अलाह ॿुधनि ॼा इहे कसम जाइज़ कोन्हनि के। तंहिंजे करे नबी साईं फरमायो आहे त अलाह जो कसम अगरि अलाह चाहे त मां कंहिं ॻाल्हि ते कसम न खणां, पर जेकॾहिं मां उन खां बहितर ॾिसां त पंहिंजो कसम टोड़े छॾींदुसि, उनजो कफ़ारो अंजाम ॾींदुसि। अलाह फरमाए थो त ला युआखिज़ुकुमुल्लाह बिल्लग़वी फ़ी ऐमानिकुम, बाक़ी जेके इहे अजाया कसम खणण में तव्हांजी वठु कोन कई, जेके अलाह सां मां अचां थो, ख़ुदा जो कसम छॾे हींअर मां थकल आहियां, इहे कसम इन जो को पर्पज़ कोन्हे। हिकिड़ो उहो कसम आहे जेको ॼाणे वाणे प्लानिंग करे कसम खणबो आहे, बाक़ी अलाह जी त आहे, पर अव्हांजे दिलनि जेका नियत कई आहे तंहिं ते पकड़ींदो आहे ऐं अलाह बख़्श करण वारो ऐं बुरदबार आहे। अच्छा, हिकिड़ा माण्हू आहिनि पंहिंजे ज़ालुनि खां कसम खणनि त मां अलाह जो सचो कसम अलाह जो कसम थो खणां त मां पंहिंजी ज़ाल जे वेझो न वेंदुसि, त पोइ इन कसम जो कफ़ारो 4 महीना पंहिंजे ज़ाल ॾे न वेंदो। ऐं पोइ पर जेकॾहिं मोटनि था त छो त अलाह बख़्शनहार आहे, उनखे 4 महीना तरसणो आहे। हाणे जेकॾहिं अचे मसइलो अचे थो तलाक जो, इन अज़म तलाक, जेकॾहिं तलाक जो पको इरादो कनि था त भली कनि, छो त अलाह ॿुधा तलाक जाइज़ आहे, कंहिं मुश्किल हालात में ॾेई सघिबी आहे, लेकिन इन्हीअ ते हींअर क़ुर तव्हांखे सिधियूं सयूं ॻाल्हियूं ॿुधाए थो, थी सघे थो माण्हू न ॿुधाए। नंबर 1, तलाक न ज़ालू पाण खे ॿिए निकाह करण खां 3 हेज़ झलनि, माना तलाक औरत खे मिली वई न, त हाणे उहो ॿी शादी नथी करे सघे जेसि ताईं हुनखे 3 हेज़ अचनि, ऐं मुड़ुस जो घर बि नाहे छॾिणो, उते ई हूंदी, छाकाणि झलीन। ऐं जेकॾहिं अलाह ईअं न त हुन मुड़ुस चयो तोखे तलाक ॾियां थो, टपड़ खणी वठी भॻी, वरी हफ़्ते में ॿिए सां शादी करे छॾी, जाइज़ कोन्हे को। तंहिंजे करे जेकॾहिं इन्हनि 3 महीननि में को ॿारु पैदा जिस्म में अची थो वञे उनखे लिकायो न। ऐं ॿी ॻाल्हि त इहे 3 महीना मुड़ुस जे घर में रहणो आहे, ऐं जेकॾहिं मुड़ुसु तलाक ॾियण खां पोइ पंहिंजी तलाक वापसि वठे थो त उहो हक़दारु आहे। यानी जेकॾहिं तलाक ॾिनई त औरत इदत में हली वई, 3 महीना 3 हेज़ पंहिंजे मुड़ुस जे घर में रहंदी, पोइ इन विच में जेके ठही थियूं वञनि त तलाक ख़तमु। जहिड़ा मुड़ुस जा हक़ उन ज़ालुनि ते आहिनि, तहिड़ा उन्हनि ज़ालुनि जा हक़ मुड़ुसनि ते चङी रीत सां आहिनि। मुड़ुसनि खे मथनि वॾो मान यानी हुकूमत आहे ऐं अलाह ग़ालिब आहे, छो त कमाइनि था मुड़ुस। अॻिते चइजे तलाक मरतान, तलाक रजई 2 दफ़ा आहे। हाणे जो मतिलबु सम्झो, हिते हाणे सम्झण जी ॻाल्हि, हिकिड़े माण्हूअ पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾिनी, उहा इदत में हली वई, पोइ 3 हेज़ ख़तमु थिया ऐं हुन तलाक वापसि न वरिती त उहो घर पंहिंजे पीउ माउ ॾे वेंदी, हाणे आज़ादु आहे जिते वणी शादी करे। पर जेकॾहिं उहो मुड़ुसु चए थो न मूंखां ग़लती थी वई आहे, मां वापसि थो ज़ाल वठां, त निकाह न थींदो। पर जे इदत जे दौरान उहा औरत जे घर में आहे, हुकुम आहे त तलाक ॾियण खां पोइ औरत इदत घर में कंदी, जेका पहिरीं तलाक आहे, ऐं ॿाहिरि छॾे न वेंदी, ऐं मुड़ुसु बि न कढंदुसि, त पोइ त निकाह जी ज़रूरत ई न आहे। विदिन 3 हेज़नि जे विच में
उहो तलाक ख़तमु थींदी। पर जेकॾहिं ख़तमु थी वियो टाइम त वरी निकाह करिणो पवंदो। वरी फ़र्ज़ु कयो 2-3 सालनि खां पोइ वरी कुझु फॾो थियो, वरी ॿी तलाक ॾिनई, त सेम क़ाइदो। 3 महीना घर में रहंदी, जेकॾहिं इद्दत जे दौरान ठही विया त ठही वेंदा, निकाह तलाक ख़तमु। पर जे इद्दत ख़तमु थी वई, हली वई, त वरी शादी कंदा, त पोइ जेको सो निकाह थींदो। सो चए थो त 2 भेरा आहे, पोइ चङी तरह सां झलणु, अहसान सां छॾणु लाज़िम आहे। जेको ॾिनो अथव तंहिंमां कुझु वराए वठणु अव्हांखे न जोॻाए। माना जेकॾहिं तव्हां हुननि खे कुझु महर ॾिनो आहे त उहो तव्हां हुनखां नथा वठी सघो, या का ॿी शइ ॾिनी अथव। अॻिते अचे थो इन ख़िफ़्तुम अल्ला युकीमा हुदूद अल्लाह, पर जेकॾहिं मुड़ुसु तलाक नथो ॾिए, पर सम्झनि था त असां नथा पाण में ठही सघूं, त पोइ ॿिन्ही ते गुनाह न आहे। त जेकॾहिं उहा औरत एवज़ में कुझु शइ ॾेई, जे ॾियण वठण जे में ॿिन्ही ते गुनाह न आहे, अलाह जूं हदूं आहिनि। त उहा औरत चवे त मूंखे जेको तो महर ॾिनो आहे, मां उन मां तोखे कुझु अधु मोटायां थी, तूं मूंखे तलाक ॾे, त इन में को ॾोह कोन्हे को। पर चए थो अलाह साईं फ इन तलक, हा हाणे 2 दफ़ा त थी वियो, माना पहिरीं तलाक ॾिनई पोइ ठही विया, वरी ॿी ॾिनई ठही विया, वरी 2-3 सालनि खां पोइ 3 दफ़ो तलाक ॾिएसि थो, त जेकॾहिं हुनखे 3 तलाक ॾिनई त उनखां पोइ उहा ज़ाल उनखे ओसि ताईं हलाल न थींदी जेसि ताईं ॿियो मुड़ुसु न पणिजे। ऐं उहो बि वरी ऑर्डनरी हालत में हुनखे छॾे तलाक जे, ईअं न त वरी हुनखे हलालो करे, हलालो न आहे इस्लाम में जाइज़। ऐं पोइ जेकॾहिं उहो मुड़ुसु हुनखे वरी तलाक ॾिए, त पोइ वरी ही पोएं मुड़ुस सां शादी करे निकाह करे सघे थी। अलाह जूं हदूं आहिनि ऐं इन क़ौम लाइ बयानु कंदो आहे। तंहिंजे करे इहे जेके माण्हू चवनि था असीं 3 तलाकूं था ॾियूं, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन जे बारे में फ़रमायो त जेको सो जेके मुंहिंजे जेरे तां 3 तलाक, ॾिसो न, जॾहिं अलाह ताला चए थो हिकिड़ी तलाक ॾियो, उन जो प्रोसेस पूरो कयो, वरी 2-3 सालनि खां पोइ जहिड़ो थिए थो ॿी तलाक जो प्रोसेस पूरो कयो। पर जॾहिं अञा बि वरी विढ़नि था त 3 तलाक खां पोइ माना हाणे तव्हां ठहो कोन था, पोइ हाणे उहा तव्हांखे वापसि न थींदी जेसि ताईं ॿिए हंधि वञी शादी करे। लेकिन इहे जेको 3 गॾे ॾियनि था, इहा नथी लॻे। हज़रत उमर रज़ी अलाह ताला अनहु चयो हो त मां हिनखे इम्प्लीमेंट थो कयां, पर हुनजो हिकिड़ो ऑर्डर हो वक़्ती तौर ते, तव्हां जेको मश्करी छो था कयो, छो था 3 चओ था 3 त हलो मां 3 थो कयां। लेकिन क़ुर ईअं थो चवे, छो त टेक्निकली ॿुधायांव त हिकिड़े औरत खे माण्हूअ चयो मूं तोखे तलाक ॾिनी, जीअं हुन चयो तलाक ॾिनी त हाणे उहा हुनजी ज़ाल कान्हे का, उहा इद्दत में हली विया, हाणे हुनजी ज़ाल ई न आहे जेसिताईं तलाक वापसि न कंदो। जॾहिं उहा औरत हाणे हुनजी ज़ाल न रही आहे, हुन प्रोसेस में अची वई आहे, त हाणे उन पराई माईअ खे ॿी तलाक कीअं ॾींदो, ॿी कीअं चवंदुसि त ॿियो तोखे तलाक थो ॾियां। हा, रुजू करे पोइ वरी ॿी तलाक ॾेई सघे थो। तंहिंजे करे इन ॻाल्हि खे सम्झणो आहे। पोइ अलाह फ़रमाए थो वइज़ा तलक़्तुम निसा फ़बलग़्न अजलहुन्न, पोइ ज़ाल खे जंहिं तव्हां 2 भेरा तलाक ॾियो, पोइ पंहिंजे मुदत जे मुर्दे खे अची पहुचणु लॻनि, अञा मुदत माना इद्दत जो वक़्तु गुज़रण वारो आहे, उनखां थोरो अॻु में तव्हां जेकॾहिं वापसि रखो त चङी तरह छॾियो, पर जेकॾहिं छॾिणो आहे त छॾे ॾियो। पर इन लाइ न झलियो त मां हाणे हिनखे मोटायां थो वरी तलाक ॾींदोसांसि, इहा तकलीफ़ हिनखे न ॾियो। ऐं अलाह जे हुकुमनि खे ठठोरियूं करे न वठो। ऐं पाण ते अलाह जी नेमत यादि करियो जेके अव्हां ते किताब ऐं दानाईअ मां लाथईं, जंहिंसां अव्हांखे नसीहत ॾींदो आहे हिन सां। ऐं उहो बि अहसान यादि कयो, अलाह खां डिॼो, ॼाणो त अलाह सभु शइ खे ॼाणंदड़ आहे। आयत नंबर 232। ऐं जॾहिं ज़ालुनि खे तलाक ॾियो, पोइ पंहिंजी इद्दत जे मुदत खे पहुचनि त खेनि पंहिंजे मुड़ुसनि सां परिणिजण खां न झलियो, जॾहिं त पाण में चङी तरह, माना हिकिड़ो औरत आहे तलाक ॾिनी, हुनजी इद्दत पूरी थी, वियो पीउ जे घर पहुची वई, हाणे वरी था चवनि त मां साॻे ज़ाल सां शादी कयां, या औरत चए थी मां पंहिंजे साॻे मुड़ुस सां पाण में राज़ी आहियां, त माउ पीउ ॿार चवनि हलनि मतां तोखे असीं हिन सां करणु ॾियूं, हाणे तोखे तलाक ॾे, असांजो नकु ॿोड़ियो अथई, नकु कटियो अथई, का मां न थियो, असीं तोखे इन सां पढ़णु कोन ॾींदासीं, इहो माण्हू सही न आहे। या हुन मुड़ुस खे चवनि भेनरूं ऐं मारूं ऐं ॿियूं, न इहा असांजे घर में ईंदी, इन पहिरीं असां सां पढ़ां। अलाह फरमाए थो त छा थो चए, फला ताज़ुलू हुन ऐं यन कहन अज़वाज हुन, तव्हांखे पावर न आहे त तव्हां हुननि खे रोकियो जॾहिं त पाण में चङी रीति सां राज़ी थियनि था। अलाह फरमाए थो इहो हुकुम आहे जेको अव्हां मां अलाह ऐं क़यामत ॾींहं खे मञे, तंहिंखे उन सां नसीहत ॾिजे थी। इहो हुकुम अव्हांखे साफ़ु कंदड़, बिल्कुलु पाक कंदड़ आहे, ऐं अलाह ॼाणंदो आहे त अव्हां न ॼाणंदा आहियो। नबी खे फरमाए थो त वली ऐं ॿिनि
गवाहनि खां बग़ैर निकाह कोन थींदो। ईअं कोन्हे त औरत वञी पंहिंजो मुड़ुसु पाण ॻोल्हे चए मूं शादी करे छॾी आहे, न, उनजो वली घर जो वॾो पोइ पीउ आहे, वॾो भाउ आहे, उहो हूंदो ऐं ॿ शाहिद हूंदा, इन खां सवाइ निकाह कोन थींदो। हाणे अचे थो ॿार खे खीरु पीआरण जे बारे में। हर औरत नंढो नंढो ॿारु आहे, चए थो त माउरूं पंहिंजे ॼणियल ॿारनि खे पूरा 2 साल खीरु पीआरनि। इहो हुकुम इन लाइ आहे त जेको थञ पीआरण जी मुदत पूरी करणु घुरिजे, छो त इहो जेको खीर में अहिड़ा जीन्स विटामिन्स आहिनि जेके ॿार जे मरण ताईं ज़िंदगीअ में उहे शयूं उनखे हेल्थ ॾियनि थियूं। ऐं पोइ उन्हनि खे खीर खे क़ाइमु रखण लाइ औरत खे खाधो खुराक पोशाक पीउ ते आहे। अलाह फरमाए थो ला तुकल्लिफ़ु नफ़्सुन इला वुसअहा, कंहिंखे सन वस खां वधीक तकलीफ़ नथी ॾिजे। तंहिंजे करे ॿार जे करे न माउ ॿार सभु ॿार खे माउ खे तकलीफ़ ॾिजे, न को पीउ खे ॾिजे। वारस बि ईअं आहे। पोइ जेकॾहिं ॿई पंहिंजी रज़ामंदी सलाह सां ॿार जी थन छॾाइणु घुरनि था त मथे गुनाह न आहे। मिसाल तौरु ज़ाल मुड़ुसु फ़ैसिलो कयो त 2 साल असां नथा पियारियूं, कंहिं सबबनि जे करे असीं थञ छॾायूं था, त उहो तव्हां छॾाए सघो था, लेकिन उन जो को रीज़न हुजणु खपे। हाणे वॉट इज़ द सेकंड ऑप्शन छा आहे? यकदमि पंहिंजो पाउडर खणी वियो, दॿे जो खीरु पीआर खे पाए, न। सेकंड ऑप्शन आहे त जेकॾहिं पंहिंजे औलाद खे ॿिए खां खीरु पीआरणु घुरो त जॾहिं अव्हां हली चलीअ वांगुरु पीआरींदड़ खे जेको ॾियणो कयो सो पहुचायो, पोइ उन औरत खे जेका खीरु हुनखे ॿी माई पीआरींदी उन खे खाधो खुराक हली पहुचायो, तॾहिं अव्हां ते को गुनाह न आहे। अलाह खां ॾिजो, ॼाणो जेकी अव्हां कंदा आहियो सो अलाह ॾिसंदड़ आहे। सेकंड ऑप्शन आहे त वरी कंहिं ॿिए हंधि हुनखे खीरु पीआरियो। माउ जो खीरु ॾियो, औरत जो खीरु ज़रूरी आहे, क़ुर थो फरमाए। हाणे अचे थो त हिकिड़ा माण्हू मरी था वञनि ऐं पोयां घर वारियूं छॾनि था। अवां मां जेके मरनि ऐं ज़ालूं छॾनि त उहे ज़ालूं पाण खे 4 महीना 10 ॾींहं तरसाइनि, मांजी इद्दत आहे। इन खां अॻु में हू ॿी का शादी नथियूं करे सघनि। पोइ जॾहिं पंहिंजी इद्दत जी मुद खे पहुचनि तॾहिं जेकी हलीअ चलीअ वांगुरु यानी शरई निकाह पंहिंजे हक़ में कनि, तंहिंमें अव्हां ते को गुनाह कोन्हे। ऐं जेकी अलाह कंदो आहे तंहिंजी जेकी अव्हां कयो था अलाह ख़बर रखे थो। अच्छा, हाणे हिकिड़ी औरत जो मुड़ुसु मरी वियो ऐं हू 4 महीना जेके ॾींहं आहिनि इद्दत में आहे। औरत सुठी आहे, सुहिणी आहे, वरी माण्हू ॿिया बि चाहिनि था त इहा जेकॾहिं निकिरे त पोइ मां शादी कयां, त चए थो इन्हीअ बाब में अलाह थो फरमाए त ज़ालुनि जे संग छिकाइण बाबति इद्दत में जेके आहिनि आछ करियो या दिलि में लिकायो, तंहिंमें अव्हां ते गुनाह न आहे। अलाह ॼातो आहे त अव्हीं उन्हनि ज़ालुनि खे सुबुह यादि कंदव, पर रवाजी तरह चई चवण खां सवाइ कंहिं ॻुझो अंदाम न ॾियो। माना हुनखे सिधो सो न चओ त मां तोसां शादी कंदुसि, पर इशारतनि त भई फलाणो चए पियो त इहो औरत ॾाढी भली आहे, अलाह ख़ुशि कंदुसि, इहा इनखे तकलीफ़ न थींदी, अहिड़े क़िस्म जो। ऐं न कोई एसि ताईं निकाह जी पकी नियत बि न कयो त बसि मां निकिरंदी त मां शादी कंदुसि, जेसि ताईं इद्दत पंहिंजी मुद ते पहुचे। ऐं ॼाणो त जेकी अव्हांजे दिलनि में आहे सो अलाह ॼाणंदो आहे, तंहिं करे खांउसि ॾिजो ऐं ॼाणो त अलाह बख़्शण हार ऐं बुरदबार आहे। हा, हाणे हिकिड़ी औरत आहे, हिन जो निकाह त थी वियो आहे पर रुख़्सती कान थी आहे। जेकॾहिं ज़ालुनि खे उन वक़्तु तलाक ॾियो जॾहिं अञा खेनि हथु न लाथो अथव या को महर बि कोन मुक़ररु कयो अथव, तव्हां ते गुनाह कोन्हे। ऐं खेनि नफ़े वठण लाइ हली चलीअ वांगुरु जे तलाक अहिड़ीअ खे ॾियो था त कुझु न कुझु ॾियो। आसूद ते वसाहर आहे जेतिरो ॾेई सघो, ऐं सुञे ते वसाहर आहे। इहो कमु भलारण ते लाज़िम आहे त जॾहिं तव्हां हुनखे निकाह कयो आहे, ख़ैर तव्हां वटि रुख़्सती तुंहिंजे हथ बि कान आई आहे, त अञा महर बि मुक़ररु कोन थियो आहे, त ठीकु आहे, कुझु न कुझु ॾींदव, छो त हू वीचारी तव्हांजे आसिरे में वेठी ऐं तव्हां तलाक ॾियो था। पर जेकॾहिं उहा औरत रुख़्सत न थी आहे पर तव्हां महर मुक़ररु करे छॾियो आहे ऐं उहा तव्हां वटि रुख़्सती तव्हां वटि आई बि कान्हे पर तव्हां तलाक ॾियोसि था, त पोइ उनजो अधु ॾियणु लाज़िम आहे। पर जेकॾहिं उहे चवनि त न असांखे न खपे तुंहिंजो महर, त उहो ॿी ॻाल्हि आहे। ब्रेक वठूं था इनशाला। अस्सलाम वालेकुम, सारी टाइम में मां आहियां शफ़ी अहमद लाखो। ॻाल्हि हीअ आहे त ॾिसो न, हीअ क़ुर पाक जो आयतुनि जी तफ़सीर त करण ते अचिजे त अलाए माण्हू किथे वञे। आऊं त तव्हांखे उनजो मुख़्तसिर समरी ॿुधाईंदो त तव्हांखे हिन रमज़ान में घटि में घटि कुझु न कुझु तव्हांखे आइडिया अची वञे त क़ुर चवे छा थो।
हाणे जेका आयत आहे 240, उहा जेका आयत आहे उहा आहे त हिकिड़ो माण्हू मरी वियो ऐं हाणे उनजे ज़ाल जे बारे में आहे, उहा इज़त में त वेहंदी, पर ॿियो बि हुनजो हिकिड़ो औरत जो हक़ु आहे जेको हिन क़ुर ॿुधाए थो। चए थो वलज़ीन युतवफ़ऊन मिनकुम, जेकॾहिं तव्हां मां जेके मर्द मरी वञनि ऐं ज़ालूं छॾनि, तंहिंखे 1 साल ताईं पंहिंजे ज़ालुनि लाइ माना घर में रखिणो आहे ऐं उनखे त कढो न हुनखे घर मां। इहो वसियत करणी आहे त भई जेकॾहिं वञणु चाहे थी पर जे नथी वञे त साल खंदि तव्हांजे ख़ानदान में रही खाए पीए, पोइ जेकॾहिं निकिरनि त जेकी हक़ में शरीअत जे दस्तूर मूजिबि कनि, तंहिंमें अव्हां ते गुनाह न आहे, अलाह ॻाल्हि वारो आहे। माना हुनखे ईअं न चओ त जीअं मुड़ुसु मरी वियो आहे भाई हाणे टपण खण बसि कोन्हे को तुंहिंजो मुड़ुसु निकिर, साल ताईं घटि में घटि हू रहणु चाहे त रहे, नथी रहे त हुनजी मर्ज़ी आहे। ऐं तलाक़ याफ़्ता माइनि खे कंहिं न कंहिं तरीक़े सां कुझु ख़र्चु ॾियणु परहेज़गारनि ते लाज़िम आहे। अलाह फरमाए थो अहिड़ी तरह अलाह पंहिंजा हुकुम अव्हां लाइ पधिरा करे थो त मन अवी जेके आहिनि से सम्झो। उन खां पोइ अचे थो अलाह साईं त हिकिड़ो ई केस थो बयानु करे कंहिं बनी इसराइल जो, जंहिंजे बारे में को हिस्ट्री कान्हे का, त चए थो उन्हनि खे न ॾिठव जेके पंहिंजे देश मां मौत जे भव खां निकिता ऐं हज़ारे हुआ, हाणे केरु हुए? अलाह ताला मुस्लमाननि खे त चयो आहे त पंहिंजो डिफेंस कयो। फ़र्ज़ु कयो सुभाणे असां ते को हिंदुस्तान हमिलो थो करे, अदा हैदराबाद हिंदुस्तानी फ़ौज पहुचण त वठी माण्हू भॼंदा ट्रपड़ खणी, न, तव्हां मुक़ाबिलो कयो जहिड़े तरीक़े सां। पोइ इहे जो हज़ार निकिता त अलाह ताला ॾिठनि चई त मरो, मूतू, मरी वियो। पोइ जेको उन्हनि जो वरी जेको नबी हो उन वक़्त जो, उन अचे चयो त साईं इन्हनि ग़रीबनि ॾो माफ़ी ॾीन, तंहिं ते पोइ वरी जेको आहे सुम्ह अया हो। पोइ अलाह चवनि ठीकु आहे वरी जहिड़ो के इन अलाह लज़ू फज़ल अलनास, छो त अलाह माण्हुनि ते वॾो फज़लु करण वारो आहे, पर घणा माण्हू शुकुरु न कंदा आहिनि, अलाह ताला फरमाए थो। बाक़ी ए मुस्लमानो अलाह जे वाट में, आयत नंबर 244, मुस्लमानो अलाह जे वाट में काफ़रनि सां वेड़ करियो ऐं ॼाणो त अलाह ॿुधण ॼाण, माना उहे काफ़र जेके तव्हां सां विढ़नि। उन खां पोइ अलाह साईं फरमाए थो उहो केरु आहे जो अलाह खे चङो कर्ज़ु उधारो ॾिए। जेकॾहिं तव्हां खां केरु कर्ज़ु घुरे थो त इहो कर्ज़ु जंहिं ग़रीब जी मदद लाइ ॾियो था कर्ज़ु, त इहो ॼणो की अलाह खे था ॾियो। चए थो उहो केरु आहे जो अलाह खे चङो कर्ज़ु उधारो ॾिए त अलाह उन लाइ घणे क़दुरु वधाईंदो, ऐं रिज़्क़ अलाह जेको आहे सो रिज़्क़ अलाह वधाए थो ऐं अलाह रिज़्क़ तंग बि करे थो, ऐं ॾांहुंसि मोटाया वेंदव, तव्हांखे मोटी अलाह वटि वञिणो आहे। मूसा अलैहिस्सलाम खां पोइ बनी इसराइल जा जेके माण्हू हुआ उन्हनि खे न ॿुधो अथई छा, जॾहिं पंहिंजे पैगम्बर खे चयूं त असां लाइ को बादशाह मुक़ररु कर मलिक, त अलाह जे वाट में वेड़ कयूं, तॾहिं पैगम्बर चयो त जेकॾहिं अव्हां ते वेड़ लाज़िम थी त अवी वेड़ खां वेझा न वेंदव, मतां न वञो, त हुननि चयो ईअं कीअं थींदो जो अलाह जे वाट में ईअं हूंदे बि न विढ़ंदासीं जो असीं पंहिंजे देसनि पंहिंजे औलादनि मां लोधिया विया आहियूं। लेकिन थियो छा, जॾहिं मथनि वेड़ लाज़िम कई वई तॾहिं मजाऊं थोरण खां सवाइ फिरी विया। अलाह ज़ालिमनि खे ॼाणंदड़ आहे। उन खां पोइ जॾहिं चवनि पिया त असांखे हे हिकिड़ो हिस्टोरिकल ॻाल्हि आहे त जॾहिं पैगम्बर खे चयो त अलाह ताला तालूत खे बादशाह मुक़ररु कयो आहे, त चयो त इहो असांजो बादशाह कीअं थींदो, ऐं असां वधीक हक़दार आहियूं, असां माल में आहियूं, माल में घटिताई उनखे घटि आहे माल में। पैगम्बर खे चयो त अलाह उनखे अव्हां ते पसंदि कयो आहे ऐं खेसि इल्मु ऐं जिस्म में घणो वधे, अमीर कोन्हे को ग़रीब आहे, लेकिन जिस्म ऐं माल हुनजो आहे ताक़तवर आहे। अलाह जंहिंखे घुरंदो आहे तंहिंखे पंहिंजो मुल्क ॾींदो आहे, ऐं अलाह महिरबानी में कुशादगीअ वारो। थोरी ॾुखियूं आयतूं आहिनि। अॻिते अलाह फरमाए थो त हे जेके फ़साद थियनि था इन जो हिकिड़ो मक़सदु आहे। जेकॾहिं आयत नंबर 251, जेकॾहिं अलाह जो टारणु हिकिड़नि माण्हुनि सां ॿियनि खे न हुजे, हाणे ॾुखी सिंधी आहे, वलौला दफ़ौल्ला हिन्नास बादुम बाद, माना जेकॾहिं ॿिनि टोलनि खे न विढ़ाए त लफ़सदतिल अर्द, त ज़मीन में फ़साद थी पए। तंहिंजे करे हे जेके माण्हू अलाह ताला वेढ़ाए थो, इन में केतिरा ज़ालिम मरी था पवनि, केतिरा फ़सादी ख़तमु थी था वञनि। चए थो जेकॾहिं इन मां न कयां त ज़मीन ते फ़साद थी वञे, पर अलाह जहान वारनि ते भलाई करण वारो आहे। इहे अलाह जा हुकुम आहिनि ऐं तो ते सच सां पढ़ूं था, ऐं तूं ज़रूरु पैगम्बर मां आहीं। अलाह ताला नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त तिलक आयातुल्लाह, इहे तोखे असीं जेके आहिनि से अलाह जा हुकुम आहिनि, तोखे सच सां पढ़ूं था ऐं तूं ज़रूरु पैगम्बरनि मां आहीं।
ऐं हाणे हे जेके किसा तव्हां क़ुर में ॿुधा आहिनि, अलाह ताला फ़रमाए थो आयत 253 में त इहे पैगम्बर आहिनि, इन्हनि मां हिकिड़ो कंहिंखे ॿियनि खां भलो कयोसीं, माना तिलक रुसुल फदल ना बाज़ो, कंहिं न कंहिं शइ में कंहिंखे लठ ॾिनीसीं त उहो नाग थी पई वञे, के वरी मोहन खे जीआरे थो, माना कंहिं न कंहिंखे असां मौजा ॾिना। मंझाउनि किन अलाह सां ॻाल्हायो, किन खे दर्जनि में वॾो कयईं, ऐं हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे चिटा मौजा ॾिनासूं ऐं खेसि पाक रूह सां मदद ॾिनीसीं। जेकॾहिं अलाह घुरे हा त जेके माण्हू उन्हनि पैगम्बरनि खां पोइ हुआ से पाण वटि चिटनि मौजनि अचणु पुॼाणा पाण में न विढ़ंदा। हाणे ॾुखी सिंधी आहे, मां अरबीअ मां कयां। वलो शाह अलाह मक़्तत लज़ीन मिन बादिम, अलाह चए थो त अलाह चाहे हा त इन्हनि खां पोइ पाण में न विढ़ंदा। मिन बाद मां जाज़ुर बई, जॾहिं उन्हनि खे चिटियूं अलाह जा क़ुर अची चुका दलील, वला खे नख़्तलफ़ू, पोइ इन्हनि में इख़्तिलाफ़ कयनि, पोइ मिनहुम मन आमन पोइ मिनहुम, जेके वेहण वारा के ईमान वारा हुआ, ऐं मिनहुम मन कफ़र। अलाह चयो जेकॾहिं अलाह घुरिया त पाण में न विढ़ा, पर अलाह जेको घुरंदो आहे सो कंदो आहे। अॻिते रब साईं फ़रमाए थो, ए मोमिनो, जेके अव्हांखे ॾिनोसूं तंहिं मां उन ॾींहं जे अचण खां गॾु अॻु ख़र्चु कयो, जंहिंमें न को वापारु, न का याराणी आहे, न का पारत हलंदी ऐं काफ़िर। माना अलाह थो चए त जेको मूं तव्हांखे रिज़्क़ ॾिनो आहे, अलाह जे रस्ते में ख़र्चु कयो, छो त उन खां पोइ अहिड़ो ॾींहुं ईंदो जिथे तव्हां इहा ख़र्चु न कंदव त उहो कंपेंसेट न करे सघंदव, न तव्हां खां कहिड़ो उते तव्हांजो को वापारु हलंदो, न का याराणी, न को केरु तव्हांखे छॾाईंदो। हीउ टाइम आहे, गोल्डन टाइम आहे, अलाह जे रस्ते में ख़र्चु कयो, पोइ तव्हां केतिरो बि कोशिशि कंदो तव्हांखे इहो शइ वापसि न मिलंदी। हिन में हींअर आयतल कुर्सी अचे थी, हींअर मां हिनजो हल्को तर्जुमो कयां थो, पर सुभाणे मां इन आयतल कुर्सीअ खे थोरो डिटेल सां कंदुसि। ऐं जेको मूं तव्हांखे चयो आहे त हिन में हिकिड़ो मैथमेटिकल मॉडल आहे, हे जेके मैथमेटिकल कैलकुलेशन आहिनि आयतल कुर्सी में, जेका मां सुभाणे इनशाला तव्हांखे तयारु करे ईंदुसि। पर हींअर मां रुॻो अरबी पढ़ी थो वञा, इनशाला सुभाणे मां तव्हांखे पहिरीं इन ते थोरो डिटेल ॾींदुसि। मां पढ़ां थो, अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला ताख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़अ इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलम मा बैन ऐदिहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ। इहा इंशाअल्लाह मां तव्हांखे वसिअ कुर्सी समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा हुवल अलियुल अज़ीम, इहे मां इंशाअल्लाह सुभाणे तव्हांखे इहो इन जो डिटेल कराईंदुसि। इन ते ला इकराह फ़िद्दीन, दीन में ज़बरदस्ती कान्हे, छो त क़द तबय्यन रुश्द मिनल गई, छो त सचु कूड़ नेकी बदी सभु क़ुर में ज़ाहिर थी पई आहे। बाक़ी फ़मन यकफ़ुर बित्ताग़ूत, जेको यानी ख़ुदा खां सवाइ ॿियनि मबूदनि खे न मञे ऐं अलाह खे मञे, तंहिं बेशक अहिड़े मुहकम कड़ीअ खे वरितो। मां सवलो तर्जुमो कयां थो त जेको अलाह खां सवाइ ॿियनि माबूदनि खे नथो मञे ऐं अलाह खे मञे थो, उन हिकिड़ी अहिड़ी रसीअ खे पकड़ियो आहे जेका मज़बूत आहे, उहा टुटंदी कोन। वल्लाहु समीउन अलीम, अलाह ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। अलाह वलियुल लज़ीन आमनू, अलाह मोमिननि जो संभालींदड़ आहे। युख़्रिजु मिन ज़ुल्माति इलन नूर, उन्हनि खे ऊंदाहिनि मां सोजरे ॾांहुं कढंदो आहे। वल्लज़ीन कफ़रू, ऐं जेके काफ़िर आहिनि, ओलियाहुम ताग़ूत, तिंहिंजा मददगार ख़ुदा खां सवाइ जेके इबादत कनि था उहे आहिनि। युख़्रिजून मिन नूर इलल ज़ुल्मात, उहे उन्हनि खे ऊंदाहिनि मां नूर मां कढी ऊंदाहिनि में विझनि था। उलाइक असहाबुन नार हुम फ़ीहा ख़ालिदून, ये दोज़ख़ आहिनि ऐं मंझि हमेशह सदाईं रहण वारा आहिनि। इंशाअल्लाह ताला हाणे हीउ प्रोग्राम मां ख़तमु कयां थो, वरी सुभाणे इंशाअल्लाह आयतल कुर्सी जी डिटेल ऐं क़ुर जे ॿियनि आयतुनि जो तर्जुमो मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून वसलाम अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।